नमोलंकार बुद्ध। सर्वाणि भूतानि समागतानि स्थितानि भूमौ प्रथमान्तरिक्षे कुर्वन्तु मैत्री। सत्त्वं प्रजासु जीवा चराचर चरन्तु धर्मम्। बुडिंग चिन्तामणि जलधारणि स। बुडिंग पिया थें च्वं, बुडिंग सबले थें पियान च्वं। बुडिंग चिन्तामणि जलधारणि स। स्वस्ति सर्वाणि भूतानि समागतानि स्थितानि भूमौ प्रथमान्तरिक्षे कुर्वन्तु मैत्री सत्त्वं प्रजासु जीवा चरन्तु धर्मम्। वज्रपुष्पं प्रतिच्छ स्वाहा। ओं वज्रनैवेद्य समयाचार्य खाद्य भोज्य समयाचार्य वरुण नैवेद्य खाद्य निस्ला दान अन्नदान आदर्शन फलमूलाय स्वाहा। वज्र आदर्शन फलमूलाय स्वाहा। वज्र आदर्शन फलमूलाय स्वाहा। कर्जली फलाय स्वाहा, तर्जली फलाय स्वाहा, मातुंगु फलाय स्वाहा, इछि फलाय स्वाहा, विविध आदर्शन फलमूलाय स्वाहा। आदर्शन फलमूला छु छाय्, छाय् टाइम टेबल का। आदर्शन ठीक जू, सः नं ठीक जू मला बाबु। वज्र आदर्शन फलमूलाय स्वाहा। आ इतामत छकः बियादिसँ। फलफुल सिधल कि इतामत? सन्माइत्रा का। नारायण देवी त छकः ब्वने यायेमाः, वये मफइच्वन। वया तुर्स्यां नारायण देवी। वया तुर्स्यां वका लनमा परमेश्वर। का इतामत बियादिसँ। नेत्राभिरात्मा बहुरत्न कुसंग ज्ञानबुद्धि हतम ज्वाला। ये दीपमाला रचयन्ति तत्र वज्रं आहुं वज्रदीपे ह्रीं वज्रदीपं प्रतिच्छ स्वाहा। नेत्राभिरात्मा बहुरत्न ज्ञानबुद्धि हतम ज्वाला। ये दीपमाला रचयन्ति तत्र। आ व चाहिँ नि झी सन्मुज्यू मला, व चाहिँ आ वनाच्वनी का, लाइभ वनाच्वनी जुइ ज्या। अन अय्‌जुयाः झी होश यायेमाः का। अन छगू लाइभ वन, मोबाइलय् लाइभ वनाच्वनी। त्रियान मिडिया रे जुगा। वज्रदीपे ह्रीं वज्रदीपं प्रतिच्छ का। भगवानत व मत क्यना तये नुंला। अले ताय् नं पुजा यानादिसँ। हे धर्माय मञ्जुश्री कुमार भूताय बोधिसत्त्वाय महासत्त्वाय महाकारुणिकाय तण्डुल देव दक्षिणा दान सुवर्ण पिण्ड पात्र दान अन्नदान दक्षिणा दान सम्प्रसाद गुल्पान थनेरो का गुल्पान बिल। ताय् नं पुजा। हे धर्माय एवंवादी महाश्रमण हे धर्माय तथागत योनिरोध एवंवादी महाश्रमण अकाल मुसलमान जुलमान शान्ति स्वस्ति ल्हातय् जाकिति कि अत्यन्त जिल्ला। वाम श्री मत वज्र गुरुवर चरण कमलाय सम्यक ज्ञानाभासंकराय नमो नमस्ते नमो नमः। भक्त्वां त्वां नमस्यामि श्री गुरुनाथं प्रसिद्धं मे। स्वयं ज्योतिरूप धर्मधातु वागीश्वर अमिताभ अक्षर वज्रचन्द्र महामिक लोचन पद्मन तारा शीर्ष हिंकार वर्ण रक्ताभं पश्चिमे मयूरासन ध्यानमुदासे अमृतामृतं खंकार वर्ण श्यामाभं उत्तरे गरुड आसन हुंकार वर्ण नीलाभं पूर्वे गजमास अक्षोभ्य ओंकार वर्ण श्वेताभं मध्ये शूला सिंहवाहन बोधि बुद्ध गण त्रांकार वर्ण पीताम्बर दक्षिणे तुरंगवाहन वर्ण रत्न सम्भव विपश्वी शिखी विश्वम्भू कर्कोच्छन्द कनकमुनि काश्यप शाक्यमुनि भगवान तथागत रत्न पीठाचार्य गौरवर्ण पञ्चस्नान जगतमोहिनी पञ्चानन शतपञ्च परिवार बुद्धस्थान देवी हारती देवी परमा धनबाजु धनमेजु वासिमबाजु वासिम जिलमबाजु बुद्ध शासन भक्त रक्षांकरी बालक रक्षा देवी हारती माता सत्यवादी हारती माता सर्वज्ञान सर्वव्यापी विश्वमान्य सर्वात्म सरसम कृपा कुरम मारम श्री संवरम मनुष्याम जगन्नाथम खड्ग पुस्तक धारणी सर्वविद्या प्रदाता श्री महामंत्री गुरान वसुंधरा शान्ता दारिद्राण मुन्तन देशना मुक्तन सर्वदुःखम मार विध्वंस देशना नत्वाम श्री वज्रवाराही मन्त्रमूर्ति दिनेश्वर अत्यन्ता भीमा वरदा ऋद्धि सिद्धि वरदा एवं कालं सहसं सहजन प्रज्ञा ज्ञान सिद्धि भक्ष्यग्नि नागज्ञा सर्वदा सकल वैरा व्यापिनी विश्वमाता एकाशा क्षेत्री श्रेष्ठ प्रज्वाला दिव्यदेहा गगनभुजा द्विभुजा मुक्तकेशा खट्वाङ्ग वामपात्र दैन्य कृका धारणी सर्वदा नवनागा दिवनालम श्री भास पञ्चमुद्रा सत्तानाम आरंभस्य अन्तर्गत ज्ञान श्री प्रजा श्रीदेवी प्राणेशा कृत प्रजा तत्पाद परमेशा पाय विद्यार्थ गुरु बुद्ध गुरु धर्म गुरु संघ तथित गुरु धर्म तस्मै श्री गुरुभ्यो नमः। बिन्ति यानाच्वना यजमान भक्तजन सकल भक्ति परिवार रक्षा उद्धार काम सर्वसाधार सकल परिवार रक्षा उद्धार सर्व मेना मेनस अपना सना देवी सगरा हेरसोवा, सान्छोरी सकल परिवार रक्षा उद्धार मणि निर्मला सकल परिवार रक्षा उद्धार शान्ति शान्ता, सकल परिवार लक्ष्मी हेरादेवी रित्ता सकल परिवार रक्षा उद्धार कामनार्थं सर्वरोग दुःख दशाग्रह शान्ति स्वस्ति कामना, सकल कार्य सफल, श्री श्री भगवान स्वयं चरण व्रत सकल विघ्न उपद्रव विवाद कलि कलह रोग दुःख दशाग्रह शान्ति श्री स्वयं भगवान महाकरुणा बार एत पुण्यन जगत संसार सत्त्व प्राणी उद्धार कामनार्थे अत्यन्ताश्रमी समुद्र ज्ञान सम वज्रसत्त्व समय मनुपालय वज्रसत्त्व तेन प्रतिष्ठो दृढो मे भव सुतोष्यो मे सुपोष्यो मे भव अनुरक्तो मे भव सर्वसिद्धि मे प्रयच्छ सर्वकर्म सुमेंचिर श्रेयं कुरुम। ओम ह ह ह ह व भगवान सर्व तथागत वज्र मा मे मुञ्च वज्री भव महासमय सत्त्वा। जल नायकं छौ छौ दक्वस्यां वया। जल नायकं थपसं ज्वनबलय् आः थथाय् थथाय् न्ह्यःने न्ह्यःने हे दनि दनि म्वाःक, मला। नत्र सारा थन वया अर्को भार रे, थन लः लायु। ए, साधु ला, वइपिं, वइपिं, मासा, मासा यंकल, इपिं तं चाल मखु ला। मासा, मासा यंकल, इपिं तं चाल धकाः हालाच्वन। न्याता तयेगु। दापसां, आखे, ताय्, अर्गसी, दुसा मला ध्यबा छगः तयेमाः। का। दिल मखु ला, सकसियां दिल मखु ला का। यसरी अद्य मासन, अद्य श्रावण मासे, धर्म मासे, गुंलाथ्व द्वितीया तिथियां पुण्यकाल नाम संवत्सरे श्री सूर्य दक्षिणायन वर्षा ऋतु, मृगा नक्षत्रे बलयान योगे बालवकरण मुहूर्तके मंगलवार सरे कर्क राशि श्री सूर्य, कर्क राशि श्री सूर्य, थौं सिंह राशि, सिंह राशि चन्द्रमसी, जानबजमान नेपाल मण्डल, कान्तिपुर महानगर, बसेमा चन्द्र तारा, राजा बजाचार्य, सकल परिवार रक्षा, सर्वरोग दुःख दशा, मिना मिनु सपना, सकल राजा रेवती, रामदेवी शान्त, सकल परिवार रक्षा, सर्व हेर शोभा शान्ता, हेर शोभा, सकल पुराचन लक्ष्मी, सकल हेर देवी, सकल परिवार रिता, सकल परिवार रक्षा, सर्व दुःख दशाग्रह शान्ति स्वस्ति कामना, सकल कार्य सफल, सकल कार्य सफल, राजभैन मास हिंसा नव ग्रह दशा शान्ति। ओम सर सर श्री श्री सुरु सुरु किरि किरि कुरु कुरु पच पच हर हर हा हा ह्रीं ओंकार ब्रह्म वेश धर धर धिरि धिरि धुरु धुरु तुरु तुरु हर हर बर बर रश्मिन शत सहस्र प्रतिमण्डिते शरीरे ज्वल ज्वल तप तप भगवान सोमादि यम वरुण कुबेर ब्रह्मेन्द्र ऋषिदेव गणार्थ चरणाय श्री स्वयं भगवान श्री हारती माता मनु श्री गुरु प्रज्ञा पारमिता भगवान श्री जन्म पुस्तक भक्तारकाय चरण कमले ओं आ हुं अर्घं प्रतीच्छ स्वाहा। शंख भकुइका जाकिं पूजा स्वांचा सिन्हः तिकि। देवी स्वाहा। शंख भकुइका सिन्हः तिकि स्वांचा पूजा याना। हुल हुल मजुइक। अन यात कि, अन झी टेलिभिजनय् झीत दक्वस्यां स्वइच्वंगु दु, ग्वःम्ह दु, द्यः वइपिं ला यक्व हे दु थें च्वं धाइगु। ह्याउँसे च्वं फुक्क हे द्यः वइपिं लागि छु धाइगु। अले मिस्त फुक्क हे अज्याःपिं हे धकाः धाइगु। थौं सुथय् वयाः मनूतय्सं धाये हे धुंकल। थौंया खँ कं कं वइ छिमि। छिमि वालवाला सनाच्वन, व थन थय् यानाः सनाच्वन, व ख्वाः एकत यानाच्वन। जय जिमा। भगवान। भगवान। निर्मला, लुमुन का, लुमुन। लुमुन। भगवान। भगवान शरण। आः झी व्रत च्वं धाः। जिल, शिक्षा 30 ल। ग्वः दु थौं निगू वने का। बन्धु नागर, बन्धु नागर थ्व। आकाश धातु पर्यन्त सर्वप्राणिते उत्तम नाथ परम प्राप्त वञ्चित शुद्ध चर्या करो। परमित सुरसंघै सेव्यमानो जन्मभै। कुवलयदल नेत्र लक्षणे युक्तगात्र सम्भव हिततस्थ सर्वलोके हितस्थ। ये देवा सन्ति मेरौ वरकनकमये मण्डले च रथायां पाताले ये भुजङ्गा फणमणिकिरणैर्ध्वस्त सर्वान्धकारा। कैलासे स्त्रीविलासे प्रमुदितहृदया ये च विद्याधरेन्द्रा त्रयमोक्षद्वारभूतं मुनिवरवचनं श्रोतुमायान्ति सर्वे। आयान्ता श्रोतुकामा असुरसुरगणा सिद्धगन्धर्वनागा यक्षाण्डा कुम्भाण्डा किन्नरेन्द्रा गरुडहरिहरा शक्रब्रह्मादिदेवा। पूजा पञ्चोपचारेण त्रिभुवननमितं मेदिनी दुर्लभोऽयं तं भक्त्याहं वाचयामि प्रणमितशिरसा तं महायानं श्रुतमम्। ॐ नमो बुद्धाय, ॐ नमो धर्माय, ॐ नमो संघाय, ॐ नमो रत्नत्रयाय नमो नमो। न्हापां स्वयम्भू गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री स्वयम्भू ज्योतिरूप धर्मधातु वागीश्वरयात बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री हारती मातायात नं बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री महामञ्जुश्री गुरुयात नं बारम्बार नमस्कार। स्यनाकनातःपिं गुरुपिन्त नं बारम्बार नमस्कार। अहमित्थंनामा यावज्जीवं बुद्धं शरणं गच्छामि। अहमित्थंनामा यावज्जीवं धर्मं शरणं गच्छामि। अहमित्थंनामा यावज्जीवं संघं शरणं गच्छामि। अहमित्थंनामा यावज्जीवं प्राणातिपात वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थंनामा यावज्जीवं अदत्तादानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थंनामा यावज्जीवं कामेसु मिथ्याचार वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थंनामा यावज्जीवं मृषावादा वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थंनामा यावज्जीवं सुरामेरयमद्यप्रमादस्थानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। साधु, साधु, साधु। अथे भगवान बुद्धयागु गुंलाया व्रत च्वंसे भगवान बुद्धयागु पूर्वजन्मयागु खँ न्यनेगु झ्वलय्, बाखं कनेगु झ्वलय् थौं गुंला थ्व द्वितीया धाःगु निन्हु दिं जुल, निगू भागय् वनीगु। झीसं भगवान बुद्धयागु गुंलाया व्रत च्वनाः स्वयम्भू भगवानयात झीसं पुजा याः। गुलि नं नेवाः बौद्ध धर्म धकाः धयाः व हे नेवाः बौद्ध धर्मय् च्वंपिं नेवाःत येँ, यल, ख्वप, किपू, पांगा, भोत, हला, थन अय्‌कूसालय् अन झी मनमेजु अन च्वंपिं अले उखे बरेगामय् हला, वाय्, अन च्वंपिं यक्व हे वइगु का। म्हो म्हो मनूत वयाः थन गुंला अवस्थाय् थन वयाः भगवानथाय् झीगु धर्मयात न्ह्याकेया लागि, व धर्मया कायेया लागि थन स्वयम्भू पलाः तयाः स्तोत्र गीत गायन यानाः, बाजं थानाः, न्यकू पुयाः याःगु च्वनीगु थ्व धर्म यायेगु झीगु चलन खः। थ्व महिनाय् धर्म यायेगु धकाः झी मरुपिं मनूत गुलि नं दइपिं खः, इमिगु नामं नं न्यकू पुइकाः चाःहिले। अले अय् अवस्था छाय् वयाच्वंगु धाःबलय् थन स्वयम्भू झीसं गुंलाया अवस्था न्हिं न्हिंसिया न्हिं न्हिं हे लच्छियंकं थन मेला लगे जुयाच्वंगु अवस्थाय् थन लच्छियंकं हे स्वयम्भू मनूत थाहां वयाः गुं नायः गुं हला, गुंला, गुँइ वनाः धर्म यायेगु महिना ला, महिना गुँइ थाहां वनाः थन वयाः भगवानयात चाःहुला, अथे याःगु व धर्म यानाः गुलि नं झीपिं थः पूर्वजन्मयापिं भगवानपिं, अले झी दयाच्वंपिं मां अबु, दाजुकिजा, तःकेहेँपिं, स्वर्गारोहण जूपिं, अज्याःपिं मदया वनीपिनि नामं नं यात धकाः धाःसा इपिं तरे जुया वनी धकाः धयाः अय् चाहिँ नि सफुलिइ च्वयातःगु दु। शान्तिपुरी दुने झी जन्मराजा धाइ मनूतय्‌सं, मखु ला, जन्मराजा अन चाहिँ नि शान्तिपुरी व नां खापा चाली, तःखा चाली धकाः धयाः अले शान्तिपुरी अले छाया चलन। न्हापा ला यक्व ल्वयाः शान्तिपुर दय्‌कूगु अवस्थाय् जिं नं अन चाहिँ नि 72 सालया पखाय् वःगु अवस्थाय् अन दुने सरसफाइ याःबलय् यक्व ल्वया वःगु खन। हला। कारण नामं ला यक्व ल्वया, अले तये माःगु खनि त न्हापांनिसें छाये माःगु खः धइगु चाहिँ व चाहिँ प्रमाण जुइ। छाय् न्हापा न्हापा भ्वं ला सालभ्वं स्यनी मखु, मखु ला। त भ्वं धकाः ला सीपिनि नां त चाहिँ च्वयातःगु। छाय् हो? चाहिँ चलन दुगु जुयाच्वन, झी चाहिँ न्हापा न्हापापिनि मनूतय् याइगु झी न्हापांनिसें यानावयाच्वंगु का। सीपिं ला गनं नं, गनं नं, गनं नं, मखु ला। सी धुन नाय्‌वं मनूत गनं नं दयाः थन अन वन धकाः सी मखु। तर अय्‌सां नं थः जन्म यानातःपिं मनूत जुल, मां अबुपिं, थःत जन्म यानातःपिं बाज्यापिं, अजिपिं फुक्कं चाहिँ इमित लुमंकेगु। इपिं झी स्मरण याये योग्यपिं। इमिगु नामं झीसं छुं नं कृति तयेगु, मनूतय्‌सं अय् कृति तयेगु ज्या यानाच्वनी। लुमंके माःनि पूर्वयात मला। न्हापाया खँ लुमंसा आःया जुइ, आःया लिपा बांलाक याये नं वंसा लिपाया भविष्य झीसं याये फइ। भूत, भविष्य, वर्तमान धकाः चले जुयाच्वंगु खः। थ्व गुँलाबलय् यायेगु चलन, गुँलायागु बाखं हे वयाच्वंगु जुल। आः गुँलायागु बाखं नं वयाच्वनी, बिस्तारं न्ह्याना वइ। थौं झी विमलदत्त बनिया धकाः नां जुयाच्वंगु म्हिगःया बाखंया बाखनय् दुहां वंम्ह थ्व खँ न्ह्याका यंके। आः विमलदत्त बनिया ला तसकं तःमि, मला, च्यः भ्वातिं ला यक्व दु, आः चुक जाःगु छेँ, छेँ छचाःखेलं चुक, च्यः भ्वातिं यक्व, यक्व तःमि। अय् तःमिम्ह उयो चुकय् दथुइ लाक अय् अशोक वृक्ष सिमा बुया वयाच्वंच्वंगु। व अशोक वृक्ष सिमाय् छाय् बुयावल, अय् द्वारर छिनाच्वंच्वन धकाः व हालाच्वंच्वंगु अवस्थाय् मयूरं वयाः, मयूर उके व सिमाय् वयाः व मयूरं उइत धाः वयाच्वंच्वंगु। छं न्हापा यानागु पूर्वजन्मय्, न्हापाया जन्मय् छं यक्व धर्मकर्म यानातःगुलिं थ्व सिमा छन्त जन्मय् थ्व चाहिँ बुयावःगु खः। थ्व सिमा थन बुयावःगु, अले थ्व हे सिमाय् जक पुजा याःसां नं छं पुजा याःगु दक्वं भगवान बुद्धयात पुजा याःगु सरह जुइ। व पुजा याःगु दक्वं भगवान बुद्धयाथाय् धाये लाइ। छं धन्दा कायेम्ह, छं थन हे जक पुजा याःसां ज्यू धकाः व मयूरं धाःगुलिं व ला पुजा याये नं छुं हे मसः। मसःतले छुं हे मखु ला, सल कि ए थ्व हे खनी का धकाः सिया वइगु। झी नं थन थौं दुर्लभ धकाः धाइ। मला, दुर्लभ जुयाच्वंगु झी नेपालय् झीसं याना वइच्वंगु, तर झीसं चाहिँ थौं गुँलाया व्रत च्वना। थ्व छकः जिन्दगी छकः सां च्वनानयेमाः धकाः न्हापा न्हापायापिं आः बुराबुरीपिं ला आः अथे च्वनाच्वंपिं ला यक्व दु। आः बुराबुरीपिनि इमि ला मन न्ह्यानाच्वनी, स्वयं गयो, गुँला गयो, जिपिं न्हापा व्रत च्वना, बाखं न्यना गयो, न्ह्यपुका च्वनाच्वन, थौं जि थाहां वने मफुगु जुल बुराबुरी। आः थौं चाहिँ टेलिभिजनया व खः, मला, व रेडियों याना अन बुराबुरीपिनि छेँय् च्वनाः न्यनाच्वने दत। इमि न्यने दत। अले न्यनाः ए न्हापा चाहिँ कनीम्ह गुरुजुपिं, हला, अमिसं कनाच्वं, आः थौं वय्‌कः गुरुजुं कनाच्वंच्वं खनी धकाः न्यनाः मन याउँकाच्वंच्वं झीसं थ्व लिच्वःत न्यनाच्वनागु दुया न्ह्याबलें थ्व झीसं बी फयेमा, टेलिभिजनय् नं बी फयेमा, इमिसं नं न्यने दयेमा। थ्व भगवान बुद्धया खँ न्यने दयेमा धकाः झीसं यानागु खः थ्व। झीत ला प्रचार प्रसार लागि ग्वाहालि ला झी महासमितिपाखें याःगु खः। आः थ्व बाखनय् दुहां वं झी न्ह्यानाच्वनागु दु। गुम्ह मयूरं धायेवं व विमलदत्त बनियां उके पुजा यायेवं, अले उके पुजा याःगु दक्व भगवानथाय् लावंच्वंगु, वं मसियाच्वंच्वंगु। झीसं न्हापा न्हापा धर्मकर्म झीसं याःसा, झीसं नं यानागु छेँय् च्वनाः याःसां, न्ह्याथाय् च्वनाः याःसां, थ्व तत्त्वतं श्रद्धा भाव तयाः पुजा यात धकाः ला भगवानं ग्रहण याना तइ। मेन मुख्य माःगु हे श्रद्धा खः। श्रद्धा मदुसा ला छु याये फइ? हला, श्रद्धा मदय्‌कं छुं नं याये फइ मखु। श्रद्धा मवंके मजिल, श्रद्धा वंके माल। अयो श्रद्धा वंकेया लागि झीत बरोबर घ्वानाच्वनी का, मचांनिसें झीत अयो स्यनाच्वनी। अले श्रद्धा वंकेया लागि, व श्रद्धा बढे यायेया लागि, श्रद्धा, माया, दया, प्रेम, हला, अयो बढे यायेया लागि झीत चाहिँ नि थ्व ज्या न्ह्याकाच्वनीगु खः। श्रद्धा दत धायेवं अले झीसं याये फइ, व याःगु श्रद्धां यानाः श्रद्धाय् तसकं हे शक्ति दयाच्वंगु श्रद्धाय्। अले न्ह्यागु हे धर्मय् नं श्रद्धा मदय्कं मगाः का। झी बौद्ध धर्मय् नं श्रद्धा मदय्कं हे मगाः। न्ह्यागु धर्मय् नं श्रद्धा मदुम्हस्यां छुं हे याये फइ मखु। ई श्रद्धा माः। अले वया अय् श्रद्धा दुगुलिं, अय् दया माया प्रेम दुगुलिं, भगवानप्रति दुगुलिं, वं पुजा याये च्वंच्वं सियावल, सइवल, अय् थथे यायेगु खः धकाः सियावल। अले पुजा याना च्वंच्वं वं अनुभव यानाच्वन। गथे धालसा न्हापा गंगाजलं स्नान यातकाव नाना सुगन्ध स्वान धूप दीप नैवेद्य पकवान आदि फलमूल छायाव प्रदक्षिणा यानाव च्वन। थनंलि थ्व महाजनं आकाशसं थस्वयाव त्रिरत्नया नाम कयाव ओं नमो बुद्धाय, ओं नमो धर्माय, ओं नमो संघाय धकं नाम स्मरण यानाव भाव यानाच्वन। थनंलि ग्वम्ह विमलदत्त बन्यायानं पुजा यानागु सकतां मयूर राजानं धाः थें जेतवन विहारसं थ्यन। गथे धालसा न्हापा गंगाजलं छायागुलिनं जलवृष्टि जुल, धूपानं थनागुलिनं सुगन्ध वायु वल। थुगु प्रकारं शाक्यमुनिया सभामण्डलसं नाना प्रकारं स्वान वागःगु खनाव काश्यप भिक्षुनं जुलसानं श्री भगवानया चरणकमलसं भ्वःक पुयाव बिन्ति यात, भो जगदीश्वर, थनिया दिनसं छु हेतु जुल, छुया कारणसं थथिंगु नाना प्रकारं वा गानावल, सुगन्ध वायु वल धकं बिन्ति याः खनाव श्री शाक्यमुनि भगवानं जुलसां काश्यपनं ख्वाल स्वयाव आज्ञा दय्कल, भो काश्यप, हेतु छं मसिया नि ला? छं मनसं सन्देह यानाव च्वन। जिं कन्हय् एकचित्त यानाव न्यँ। गथे धालसा काञ्चनपुरी नाम नगर छगुलि दयाव च्वन। थ्व नगरसं विमलदत्त धयाम्ह बनिया छम्ह सपाव च्वन दु। थ्वम्ह बनिया जुइ गथिंम्ह धालसा अनेक धन सम्पत्तिनं परिपूर्ण जुयाव च्वन। अनेक च्यःल भ्वातिं आदिनं छुलबालं परिपूर्ण जुयाव च्वंम्ह थथिंम्ह धनाढ्य जुयाव च्वंम्ह बनियाया छेँसं ज्योति प्रकाश यानाव छ्वयागुलिनं थ्वया चुकसं दथुसं देववृक्ष उत्पत्ति जुयाव जुवल। गथिंगु सिमा धालसा सुवर्णया दल, रुप्या हल, पञ्चरत्नसं स्वयाच्वन। थथिंगु रत्नवृक्ष कयाव कचापतिनं म्हसकान आदि प्रकारं झंगल पंक्षीपनि बास यानाव च्वन। थ्व बेलस विमलदत्त बनियाया मन सन्देह जुयाव मयूरया उपदेशनं बिया थें जिके श्रद्धा भाव तयाव थुगु सिमासं पुजा यात। थ्वया पूर्वजन्मया सं याना वयागु धर्मनं अन याःगु याक्व पुजा सामग्री सकतानं थन थ्यन। गथे धालसा गंगाजलं छायागुलिनं जलवृष्टि जुल, हनं अर्घ याकगुलिनं दुगु वाना वल। दुगु वाना हनं स्वान छाव निमित्तं स्वान वागना वल, हनं धूपानं थंगुलिनं सुगन्ध वायु वल धकं श्री भगवान आज्ञा दय्कूगु न्यनाव काश्यप भिक्षुनं पुनर्वार बिन्ति यात। आः व पुजा यानाच्वन अन। अले व उके पुजा यानाच्वंगुलिं यानाः व पुजा याक्व दक्व अन थ्यनाच्वन। भगवान बुद्धयाथाय् थ्यंवं अन च्वंवं काश्यप भिक्षुं थ्व छु हेतु खः, छु जुयाः थथे जूगु खः धकाः न्यन। झीसं छकः निकः गुलें गुलें, ए, थौं ला थ्व वागना वल धकाः झीसं नं अनुभव याःगु दइ नि, मला। थौंकन्हय् नं अय् अनुभव याना, गनं झीसं च्वनाच्वन, ए, न्या वागना वः, मला, दमि वागना वः। झीसं अनुभव यानाच्वन। व ला अथे वइगु खः नि, छथासं मेथासय् साला वइच्वनीगु खः। तर थुके छु च्वं धर्मया अनुभावं अथे जू खः, अथे जू धकाः धयागु खः। अले थथे छु जुयाः जू ले धाःसा व विमलदत्त बनिया धइम्हस्यागु खँ कनाच्वनागु। व विमलदत्त बनिया धकाः नां जुयाच्वंम्ह विमलदत्तं उयु छेँ, उयु धर्मयु अनुभावं अन ज्योति प्रकाश याना छ्वइगु। व ज्योति प्रकाशमान यानाच्वंगु व ज्योति गन लात खः, अन अशोक वृक्ष सिमा बुया व देव वृक्ष सिमा। व सिमा बुया व सिमा हेरा मूर्ति नं ज्वार सइच्वं थें जुयाच्वन, ज्वार छिनाच्वन। अले व शंका जुयाः व छु जुयाच्वंगु गुरुजन व हालाच्वंगुलिं यानाः मयूर छम्ह अन वनाः मयूरं उइत ज्ञान ब्यू। मयूरइत झीसं मानय् याये। जय बाबा। वं थन नं भगवानया न्ह्यःने मयूर तइतःगु कारण छु धाःसा मयूरं झीत ग्वाहालि याइगु। मयूरं, मयूर धाइपिसं छु याइगु? मयूरतय्सं नागत नइ मला, सर्प सिर्प नइ, अय्‌पिं विष दाह याइपिं, अय्‌पिं इमिसं नइ। उकिं थ्व वा वइगु अवस्था आः थौंकन्हय् न्हापा ला झीथाय् नं यक्व हे दु। सर्पत, अय्‌पिं विष दयाच्वंपिं इमिसं न्या धकाः अन सीपिं ला गुलि दु गुलि। उकिं न्यानाः सी। आः तराईपट्टि ला वा वल कि ला इपिं थाहां वइ का। जमिनय् तःले इपिं च्वनाच्वनी जुल। अले गन गन होटलय् च्वनाच्वनी, अय् दुम्बच दुम्बच खानचिं बुँइ बुँइ दुम्बच दुम्बच अय्‌थाय् दुने इपिं च्वनाच्वनी। अले तसकं वा वल धायेवं छु जुइ? अले इपिं पिहां वये माल। लखं ला उके ला लुपुरु लुपुरु लः दुहां वनी, लः यक्व दयो ला दुहां वनी, लः दुहां वनी कि इपिं थाहां वइ। थाहां वल च्वने जी मखु, लखं उखें थुखें चुइकी, अले इपिं गन वनी धयाः धाये फइ मखु। मला लखं चुइकी छेँय् छेँय् वइ, छेँय् छेँय् वल धायेवं ला उके ला न्यात। न्यात कि ला, उके ला बी। अले मनू ला गुलि सी गुलि सी का। अले वासः याये मफुत धायेवं ला मनू तुरुन्तै सी, मला 1 घण्टा, 2 घण्टा, 24 घण्टा, हरेकं छुं नं टाइमय् नं मनू सी फु। अय् उत बचय् याइम्ह सु धाःबलय् मयूर का। बिखं बचय् याइम्ह मयूर। उकिं मयूरत सम्मानित च्वंगु भगवानथाय् न्ह्यःने मयूर दु। मयूर धइम्ह बिखं बचय् याइम्ह मखु का। झीत अय् चाहिँ सर्पया पाखें वइगु दुःखत वेदनात थन ला न्हापा यक्व हे दु नि। मनूत बसोबास मरु, बुँ यक्व दु, अले ला समस्या नि तसकं। वाइँ वाइँ ग्याम्पुइसं नि वाइँ वाइँ। झीसं थथे कनाच्वनागु छकः ला थन बाखं कनाच्वना। नागपञ्चमी दिनय् नागया बाखं वल। का नागराज झीसं ला सिक्क मानय् या। थ्व ला नागवास दः धइगु, थ्व नेपाःगाःया नागवास दः। नागवास दःया बारे, नागतय् बारे कनाच्वना। थन ला स्वाइँ स्वाइँ वल तःधिकःम्ह। तःधिकः न्याके तःधिकः, हला? अले अन न्हापा अन झ्याः दु। झ्यालं थाहां वयाः ला थन वल, चाय् ला वल, दक्व हे दन, वाथाय् थें दन, तःधिकःम्ह दसें मग्याइ ला, मखु ला? नागराज थें च्वं, नागराज थें दन वःबलय् ला ग्याये धुंकल, छ्यं थें थस्याः वल। वल ला व मनूत ला तिंतिं ला पर्सि ताः बिस्युं वन। जि फ्यतुनाच्वना। जि नं फ्यतुना सिल ला। आः छु याये का वल। अले ला न्हापा सेंत नं यक्व दु का। सेंत वइ बाखं न्यं वइपिं सेंत व, म्ह्यः म्ह्यः नं व। सिं सिंत व। इमिसं ला व ख्यात स्वल। अपिं भचा मग्याः ख्यात स्वल। इमित न्यात न्यात सन। का उखें चिल्लामिल्ला दन, जि ला थन च्वना मां नं दन। मां दु। मां नं दन का स्वयाः ला थुकिपति हे स्वयाः वल, जिथाय् न्ह्यःने। जि तुति थकयाः स्वयाः का परमेश्वर जि ला दनेमाली दल। पहिले सुरु सुरुइ द परीक्षा काये थें वल। भगवान। मिखा तिस्यां च्वना वला थेक चाःहिला खुरुखुरु हानं अनें तुं वन का। चाःहिला। जितः स्वयाः चाःहिला। एक चाःहिला वला खुरुखुरु अनें वन। दुहां इपिं दक्व हुन क्वय् क्वय् च्वना स्वयाः च्वन। थन दुहां हे ग्याः। तःधिकःम्ह हे रे, न्याके तःधिकःम्ह। वया, वला चाःहिला वन। न्याके तःधिकः। थें दना दना हे व। न्हापा सुरु सुरुइ दना। अन वया सान्थ्व तताया चाहिँ नि ततापिं जू टाइमय्, मतलब टाइमय् वःगु थें च्वं। हयो, नक्सां वल। वाउँसे तःधिकः। अय् ज्या, झी चाहिँ छु धकाः धाःसा सर्पत वःसां ग्याये ला माःगु मखु, अय्सां छुं जुल धाःसा ला हला। अय् चाहिँ नि फुक्कं बचय् याइम्ह मयूर खः। अले मयूर धइम्हसित झीसं पुजा यायेमाः। मयूर त भगवान बुद्धया न्ह्यःने तयातःगु, झी मयूरके, झी उके दुहां वनागु जुल। अले व मयूर राजां उइत धाःगुलिं व मनुष्यया भाषां उइत धासें ला व अचम्म मजुइ ला, मखु ला? व हे वं धाःथें वं पुजा यासेंलि अन ला भगवान बुद्धयाथाय् वं पुजा याःगु दक्वं थ्यन। छाय् शरदां पुजा यात कि भगवानं ग्रहण याना काइ ला। सूर्ययात झीसं पुजा याये फु ला, मखु ला? सूर्य गन, झी गन, मखु ला? तर अय्सां नं सूर्ययात ला पुजा यानाच्वनी नि। थन क्व पृथ्वी मण्डलय् च्वनाः सूर्ययात पुजा यानाच्वनी। सूर्ययात आह्वान यानाच्वनी। सूर्य ला न्ह्याथाय् नं दु, न्ह्याथाय् नं खने दु, तर पुजा यानाच्वनी। न्ह्यःने वनाः द्यःयात थी, द्यःथाय् नं जितः मत बिउ धकाः धाः वनाच्वने माल। मखु ला? व हे श्रद्धायात मखु ला झीसं चाहिँ न्ह्यःने तयेगु। कि व श्रद्धा थें न्यागू तःधंगु मेगु मदु। ध्यान यानाच्वनी, जप यानाच्वनी, गुलि जप याइ, गुलि मखु ला, मन्त्र ब्वनी। व हे श्रद्धा तयाः मखु ला, व मनयात मखु ला बल्लाक च्वं। व मनं छकः थक थक जप यानाः श्रद्धा तयाः व साला च्वंसा व ला झीत शक्ति ला वइ नि। मवइ ला? अन थन ला शक्ति त चाःहिला च्वंगु, पलपलस त्वये थें चाःहिला च्वंगु मखु ला। पृथ्वी मण्डलय् शक्ति एवं मरु जूसा अन आकाशय् च्वनाः जल गय् यानाः मखु ला, व ला चाहिँ नि झीगु चाहिँ जीवन चक्र, झीगु जीवन चक्र, काय्‌यागु जीवन चक्र धाःथें थ्व पृथ्वी मण्डलया जीवन चक्र चाःहिला च्वंगु। पृथ्वी म्वानाच्वंगु, म्वाःगु थासय् जीवन चक्र चाःहिला च्वंगु। लः वइ, समुद्रय् च्वंगु लः थाहां वनी, मखु ला, साल कयाः थाहां वनी, बाफ जुयाः थाहां वनी, अले च्वय् आकाशय् थाहां गुलि गुलि जुइ। थाइ ला लः, मखु ला, तंका तं, गुलि जुयाः, गुलि तं, मखु ला। अय् ला छगू थासं मेगु थासय् ब्वय्‌काः यंकेगु। रा, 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 गन माल? लः वये गन माल? मखु ला, अन ला रा, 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 वा, वा वल मखु ला, गुलि वा वल, हँ? वा वल। अय् ला गुलि, गुलि, मखु ला। पृथ्वी मण्डल छगुलिं हे चाःहिलाः जीवन चक्र चाःहिलाच्वनी। अले व लः लायेव लखं पृथ्वीइ लानाः अनं चाहिँ हानं जीवन म्वाना वइ। लः मरुथाय् म्वाये फइ मखु, मला, क्वाः मरुथाय् म्वाये फइ मखु, फय् मरुथाय् म्वाये फइ मखु। लः मि फय् खः। अय् श्रद्धायात कनाच्वंगु, श्रद्धा दकलय् तःधंगु, अले व हे श्रद्धा यानाः व छाइच्वंगु फुक्कं खँ भगवानं काश्यप भिक्षुया शंका जुयाच्वंगु, शंका निवारण यानाः थथे जुयाः थथे झीथाय् लाः वःगु खः धकाः भिक्षुयात कनाच्वंगु। भिक्षु नं खुसी जुल। आः तिनि झीत शंका निवारण जुल। मनय् खँ तये मज्यू, तुरुन्त हे प्रश्न यायेमाः, मला। तुरुन्त हे प्रश्न यानाः न्यन, व शंका निवारण। अय्सा थ्वं हानं पूर्वजन्मय्, व जन्मय् अय् धनाढ्य जुयाः जूगु कारण छु ले सा, छु धर्म यानातःगु ले सा वं धकाः हानं व न्यनाच्वन। भो सर्वज्ञ हे नाथ, काञ्चनापुरीसं सीमापोलं जक पुज्यानानं सामग्री सक्तानं गति थ्यंथ्यन। थ्वम्हं थ्वम्हं बन्यानं झासँ, झासँ, फ्यतुनादिसँ। थ्वम्हं बन्यानं छु मनोवाञ्छा यात, गुगु धर्मं जितय् जुयल। थ्वम्हंया विस्तार प्रश्न जुसे बिज्यायेमाल धकं बिन्ति याकगु भाखा न्यनाव श्री शाक्यसिंह भगवानं आज्ञा दय्कल, हे काश्यप भिक्षु, थन विस्तार न्यनेगु जुलसा न्हापां थ्व विमलध्वज नाम बनिया पूर्वजन्मसं कौशाम्बी धाया नाम नगरसं तृणाहारक धाया घाँसिया व्यापार यानाच्वंम्ह थुका। थ्व घसिना जुइ गथिंम्ह धालसा महादरिद्र जुयाः महादुःख भोग यानाच्वन। सकल लोकनं हेला याये योग्य जुयाच्वंम्ह थनिदंम्ह घसियाया कलात शुचिशीला नाम स्त्री सहित यानाच्वन। थ्व सीमासं जुइ गथि धालसा स्वामी भक्ति, थ्व मिसा जुइ गथिं धालसा स्वामी भक्ति जुयाच्वंम्ह, पतिव्रता धर्मसं च्वनाच्वंम्ह, हनं शील स्वभाव दयाच्वंम्ह, अतिनं ज्ञानी थथिंम्ह स्त्री पुरुषपनि निम्ह महादुःख सियाव ताकारण काल हनाच्वन। हनं थनंलि छन्हुया दिनसं निम्ह स्त्री पुरुषनं छुं नं त नये मफयाव दुत हे मफयाव छुं नं नयेगु वस्तु मदयाव थीथी ख्वाल स्वयाव धाल, हे कान्ति, आव गथे याये? झी धालसा महादरिद्र जुल। थनया दिनसं छुं नं फलमूल द छुं नं मलु इत्यादि पकवान छुं नं आव मरु। आव गथे याये? झीसं छि घाँस यानाव थ्वया घसिया मियाव आहार यानाव च्वनानं ग्वलतल न्हे। हे मिसा, गुलित दुःख जुइ छन्त न्यनेमाल। गथे धालसा मांम्ह बापनि दयाव च्वन तिनि थुका, हानं गोत्र बन्धुपनि नं दयाव च्वन तिनि। थन बिना कारण छाय् दुःख सियाव च्वनेमाल? जिं नं खुन्हु दुःख भोग मयासें मगात, छ खुन्हु सुख भोग यानाव च्वन धकं थन मां बाबाया थासं च्वनावनी धकं धाःगु न्यनाव सुरशीलानं मुसुमुसु न्हिलाव स्वामीया ख्वाल स्वयाव बिन्ति यात, भो स्वामी, छिं गथे उजं दय्काः मिसा जातिया पुरुष बिनानं धर्म मेवता छुं नं मरु, हनं तिसा धालसानं स्वामी बिनानं स्वभाव मरु। थ्वतिया कारणसं जिं छित त्वःता वने अजोग्य। भो स्वामी, दरिद्र जुलसानं, धनाढ्य जुलसानं, दुःख जुलसानं, सुख जुलसानं छिगु गति जुल, जि नं उ गति जुइव। थ्वतिया कारणसं जितः त्वःता छ्वये धकं उजं दय्के मते। जि जुलं छिगु संसर्ग धकं बिन्ति यानाव थनंलि थ्वया घसिया थव स्त्री सुरशीलाया भाखा न्यनाव, भो प्रिय, आमथे जुलसा जिं छु धाये? आव गथे गथे मखुत, जि जुलं कपिलवस्तु नगरसं वनाव शुद्ध स्वतन्त्र गृहपतिया थासं झी निम्ह वनाव फ्वनाव नये नु धकं स्वामी धाःगु वचन न्यनाव सुरशीलां धाल, भो स्वामी, थुगु कार्य छता उजं दय्के मते, छाय् धालसा थुगु कार्य छता जन बनिया कुल धर्म फुत धकं धायाव घसियां धाल, भो स्वामी, छं छु छंलात वया छु ले? मछि भिचुगु जाँचक जोगी सन्यासी ब्राह्मणपनि सकलसेनं फ्वनाव नयाच्वन मखु ला? जीव पालन यानाच्वन। थ्वपनि जा महाज्ञानी गुणिक मखु ला? थ्वपनिसेनं मेव अन्न नयानं मेव दन्तकृतसं बास यानाव परया वस्त्रं तियाच्वन मखु ला? प्राणत त्वच्वन मखु ला? थ्वपनिसेनं जा थथिंनगु विचार मयाक छ मिसानं जक आमलिगु विवेक छाय् या उजं दय्काच्वना धकं धाःगु वचन न्यनाव पुनर्वार कोमल वचन तयाव बिन्ति यात। व विमलदत्त बनिया न्हापाया जन्मय् कौशाम्बी धाःगु नगर धाःगु, कौशाम्बी धाःगु शहरय् व अन बास यानाच्वंगु धाः। व घसिया धाःगु घाँय् मियाः नइम्ह, हला, घाँय् मियाः बुँइ बुँइ वनाः घाँय् लयाः व घाँय् मेपिन्त माला धकाः घाँय् मियाः नइम्ह। घाँय् ला मदय्कं मगाः, हला, च्वलय् चाः फइ, दुकु, साः मेतय्त घाँय् नकेमाः। अले आवश्यक जूपिन्सं घाँय् न्यानाः काइबा। न्हापा न्हापा दक्वस्यां नं अथे हे खः। बुँइ बुँइ ला घाँय् यक्व दइ छिं, हला। अले व घाँय् चाहिँ वया लः जुइ, अले घाँय् अन बुँइ दु घाँय् दक्व लिनाः वांछ्वइ। अले वया घाँय् इमिसं कयाः मिया जुयाच्वनीगु धाःसा। हला, व विमलदत्त बनिया न्हापा जने कौशाम्बी शहरय् घसिया धाय्‌का जन्म जुयाच्वनाच्वंगु, तर व्यापारीया मचा हे खः रा। व्यापारीया मचा जुयाः जन्म जुयाच्वनाच्वन। अय्‌जुयाः वया छु जुल धाःसा व घाँय् मियाः नं गुलि आहार यानाच्वनी रा, नये त्वने मखनाच्वन, समस्या वल। आः थथे नं गुलि जक नइतिनि धकाः कलाःम्हय्‌सित धाइच्वं। शुद्धशीला धाइम्ह वया कलाः दु, पतिव्रता धर्मय् च्वंम्ह, व कलाःम्हय्‌सित वं धायेच्वंच्वन, थथे यानाः गुलि जक नयाच्वंतिनि। आः थौं चाहिँ नये त्वने छुं हे मरु ला, अन्न पक्वान्न फलफूल छुं हे नये मरु। आः गुलि नयेगु जाय्‌का सह यानाच्वंच्वं। थथे समय वयाच्वन, आः ला मजिल। गुलि जक दुःख सियाच्वनी, झी नं फ्वनाः नवंनु। फ्वनाः नयेगु ला सिक्क अःपु खनी सा। फ्वनाः नल धायेवं ला, अले ज्या नं यायेम्ह, छुं नं नयेम्ह, झी नं फ्वनाः नवंनु धकाः कलाःम्हय्‌सित धाइच्वं। अले कलाःम्हय्‌सिनं झी ला ल्हातुति बल्लाःनि, ज्या यानाः नये फु। हला। छाय् झीसं फ्वनाः नयेगु? झीगु धर्म नं मखु, कुलया धर्म थ्व खः ला, फ्वनाः नयेगु धर्म खः ला? झी ला व्यापार बर्ति यानाः नयेगु। थ्व थन नये मखन, थ्व कन्हय् नये मखुनि ला मखु ला? न्याइपिं ला वये वइनि, घाँय् न्याइपिं ला वये वइनि। छन्हु मखु छन्हु ला भगवानं बिये बीनि, छाय् धन्ना, छ म्वाःमदुगु ज्या याये मज्यू धकाः वं बिस्तारं धाइच्वन। मिसामिसित ब्वःबियाच्वंच्वं। मेमेपिन्सं फ्वनाः नइच्वंगु खः। मला, जाँचक, जोगी, फकिर, मला, भिक्षु, अनेकपिन्सं फ्वनाः इमिसं गु खः दण्डकृत यानाः थःगु जीवन चले यानाच्वन। छं चाहिँ नि नये मज्यू धकाः धाइच्वन, छाय् मज्यू? अपिं ज्ञानी मखु ला, गुणी मखु ला, छं छाय् मज्यू धकाः धाइच्वन धाःसा झीगु कुल धर्म थ्व मखु, झी चाहिँ व्यापार यानाः नयेमाःपिं खः। थःथःगु कुल धर्म चले यानाः नयेमाः। छं आमथे धयाच्वनीगु ला धकाः ब्वःबियाच्वंच्वन। अले वइत हानं बिस्तारं वचन कोमल यानाः, आः ब्वःबीम्हय्‌सित ला धाये मिले मल, हला, वं धयाच्वंच्वं। कि मखुसा छ थःछेँ च्वनाः नं। थःछेँ च्वनाः नं। छं दनि गोत्र बन्धु, मां अबु सकलें दनि। जि दुःख सिल धायेवं छ च्वनेमाः ला धकाः वं हालाच्वंच्वं। आः जि ला भाःतयाथाय् शरण वयाः च्वनाच्वन। सीसां नं, म्वाःसां नं, दुःख जूसां, सुख जूसां छ हे खः धकाः जि च्वने बिसेंलि ला, छं सुख जूसा जि सुख, छं दुःख जूसा जि दुःख। छन्त त्वःता वनेगु ला अजोग्य, म्वाःमदुसां त्वःता वने मल्नि। नये मखन, भाःत नये मखन धाये नं का थ्व मेल ककं जि ला मेथाय् वने का धकाः वने मल्नि। अय् मखु, पतिव्रता धर्मय् च्वंपिं, मला धर्मय् च्वंपिन्सं अय् याइ मखु ला। व धर्मय् च्वंम्ह लात, अले वं अथे यानाः खँ स्यनाच्वंच्वंगु, धाइच्वंगु, निम्हय्‌सिया खँ ल्हानाच्वंच्वंगु, कोमल दत्तं तयाः हानं बिन्ति यानाः वं खँ ल्हानाच्वन। भो स्वामी, स्त्री पुरुष व गथे बिन्ति याये? मेवया अन्न नयाः नं छिसकरपनि भिक्षु मखु, ब्राह्मण, ब्रह्मचारी मखु, तीर्थवासी मखु, जोगी मखु, गृहस्थ धर्मसं च्वनाव गथे फ्वनाव नये धकं इच्छा यानाव दिया। मेवया अन्न नयाः नं गन साफल्य जुइ व कुल धर्म यानाः जक थव अजा बाजुपनिसेनं याःगु व्यापार वृत्ति यायेगु मखु ला तव धन। मेवया दासी जुयाः फ्वनाः नयाः नं ग्वलतिल नये। हन इहलोकसं गति दइ मरु, परलोकसं गति मरुगु शुद्धशीलाया वचन बिन्ति भाखा न्यनाव पुनर्वार तिनाहारकनं धाल, हे मिसा, छं छाय् थथे नगु हठी जुयाः म्वाःलेगु धन्दा कयाव च्वना खँ ल्हानाच्वना? इहलोकसं थ्व जीवया गथे पालन याये धकं धयाः परलोकया खँ ल्हात वल। जिं नं धयाथें च्वनागु जुलसा च्वं, न त अथे मखु धयागु जुलसा छ यथास हुने, जि यथास वने धकं फाचित तम्म चायाः धाःगु वचन न्यनाः शुद्धशीलानं मुसु मुसु न्हिलाः बिन्ति यात, भो स्वामी, अप्रसन्न तये मते, मेवता कारणसं जिं नं बिन्ति यानागु मखु। झी न्हापा मेवया दासी जुयाव जि एकान्तं जुइ, एकान्तं जुलसां निर्धनी जुयाव च्वनेम्ह खः। सत्य तये धायागु महाकष्ट खः। सत्य मदुसा धर्म फुइ, धर्म मदुसा पापनं नरक भोग याये माली। थ्वतेया कारणसं थुगु जन्मसं दुःख जुलसां नं लिथु जन्मसं खुन्हु छाय् दुःख भोग याये धकं भालपाव बिन्ति यात धकं धाःगु नाना प्रकारं बोध यानाच्वन खनाव तिनाकरया मनसं खः धकं भालपाव, भो प्रिय, छं धाःगु वचन छतानं धालसा खः, आव गथे याये माल धकं धाःगु वचन न्यनाः शुद्धशीलानं धाल, भो स्वामी, झी उद्धार जुयाव च्वनेगु मेवता छुं नं याये म्वाल। झीझीसं दुथे परमेश्वरया भाव यानाव वनेनु धकं धाःगु वचन न्यनाव तिनाहाकरं धाल, भो प्रिय, थथिंया दिनसं छन छु जुल? नयेयात नसा मदयाव थुलिमछि दुःख जुयाः नं झीझीसेनं छन छु मतिवल? छु वस्तु कन धर्म याये बिना स्वान अक्षत फलमूल मदय्‌कं गथे पुजा याये धकं पुरुषं धाःगु वचन न्यनाः सुदशिलानं धाल, भो स्वामी, मेवता छु याये म्वाल। झीगु देशया बाहिरसं कौशाम्बी धाया गंगाया तीरसं परापूर्व कालंनिसें दय्‌का तया श्री धर्मधातु चैत्य छगू दयाच्वन। थुगु चैत्य बिम्बयाके झीसं निम्हसिनं फयाथें फयाथें गंगा स्नान यानाव गंगा जलं हयाव नित्य स्नान यातकाव थ्वया पुण्यनं जनकि चित्त भतिचानं नापं छाय् पुण्य मदइ धकं धाःगु वचन न्यनाः तृणा हाकनं धाल, भो मूर्ख, छं छु खनात वया? जिमिसेनं सियागु जा पुजा यायेत बिना सिसाफल धूप दीप नैवेद्य मदय्‌कं पुजा यानानं छु साफल्य जुइ? थुकिया कारणसं थ्वया धन साधन याये माल धकं धन मदय्‌कं धर्म लाइ मखु धकं मिसानं धाःगु वचन न्यनाव पुनर्वार सुदशिलां धाल, भो स्वामी, आम छु उजं दया धर्म धाया पदार्थ जा थव शक्त प्रमाणं थुका याये माल धकं धाल। अहो आरात्रि, छित छु जुल? स्वचा प्यन्हु छु जुल? लक्षित बालछि जुल अथवा वर्ष थित छु जुल? निश्चय न निश्चय एकचित्त यानाव भाव यातसा सेवा यातसा जनकि चित्त भति नापं गथे पुण्य मदइ धकं धाःगु वचन न्यनाव मनसं अति आश्चर्य चायाव हतत न्हिलाव हृष्टपुष्ट जुयाव अति रसनं दनाव प्यन्हु खुन्हु दयावंसेंलि निसें नित्य नित्य गंगा स्नान यानाव शरीर निर्मल यानाव गंगा जल हयाव धर्मधातु चैत्ययात स्नान यातकाव सेवा यानाव च्वन। आ व मिसानं भाःतम्हेसित ज्ञान बियाच्वंगु, ज्ञान बिया धयाच्वंगु। नयेत्वने मखन वं तुं फ्वना नये म्वाः। नयेत्वने मखन वं तुं झीसं मेमेगु म्वाःमदुगु मखुगु पापया ज्या याये म्वाः। झीगु थःगु कुल धर्मया ज्या बिस्तारं बुलुं याना यंके, छं धन्दा काये म्वाः धकाः व भाःतम्हेसित ह्यय्‌काच्वन। भाःतम्ह ला तं तं चायाः हालाच्वन। छं थ्व खँ ल्हाः वइतिनि मखा धकाः वइत हालाच्वंच्वन। अले वं हालाच्वन, थ्व पापया ज्या यात धकाः धाल धाःसा, फ्वना नयेगु ज्या यात धाल धाःसा, झीसं थ्व आ इहलोकय् थौं थथे यानाः फ्वना नयेत हानं लिपाया जन्मय् नं अथे, हला। जन्मय् नं अथे झीसं चाहिँ फ्वना नये माली, धर्मकर्म छुं हे मदय्‌का च्वने माली, पापय् नरक दुबय् जुया च्वने माली, थथे याना च्वने मजिल। झी ला आ लिपाया जन्मय्‌सां बांलाक सुखं च्वने दइ ला? थौं थ्व धर्म दुःख जूसां नं, थौं थथे दुःख जूसां नं झीसं बांबांलाःगु भिंगु ज्या याना वन धाःसा झीत छुं न छुं पुण्य ला मलाइ ला? मला धर्म यायेगु का। थन झीथाय् कौशाम्बी धइगु नगरय् अन गु तयातःगु दु, नदिया तीरय् चिबाद्यः दय्‌का तयातःगु दु। नदिया तीरय् चिबाद्यः, महाद्यः, अयो दक्व दयाच्वंगु। चिबाद्यः ति व झीगु नेपाः गालय् नि, मला, चिबा व चाहिँ नि ततःधंगु झी धर्मकर्म यायेथाय्, श्राद्ध यायेथाय्, हरेक थासय् चिबाद्यः छगू, महाद्यः छगू थापना यानातःगु दइ। अले थन आः झी थन वने, थन वनेसाथं खन मला, चिबाद्यः नं दु, महाद्यः नं दु, थुकी वंसा चिबाद्यः नं दु, महाद्यः थाय् थासय् अथे दयाच्वंगु मला। छाय्‌धाःसा सुयागु थःगु धर्मया अनुसारं पुजा यायेमाः झीगु चलन। अथे सेवा यायेमाल भगवानया देवस्थलय् झीसं सेवा यानाः पुजा याःसा गाः। अन पुजा यायेबलय् नं छु धाये, तसकं श्रद्धा तयाः वसपोलपिन्त गंगाजल स्नान याकाः बँ पुयाः सफा यानाः अय्‌जूगु याःसा गाः धकाः व कलाःम्हेस्यां धाइ। भाःतम्हेस्यां ब्वःबियाच्वन। इहलोकं धाःगु थ्व लोकय् आः थौं झी च्वनाच्वनाबलय् नयेगु त्वनेगु ठेकान मदुगु समयय् लिपाया पूर्वजन्मया खँ ल्हाः दु वइम्ह छ धकाः हालाच्वन। न्ह्यागु याःसां नं छाय् पुण्य मदइ? भतिचा नापं छाय् पुण्य? फलमूल यो दक्व दय्‌का च्वनेमाः धइगु दु ला? थ्व छुं नं माः धइगु मदु का, छकः पुजा जक याये ला, याना ला, याना स्व। मेन माः, मुख्य माःगु ला श्रद्धा खः धकाः या व कलाःम्हेस्यां गन च्वं। श्रद्धा तःधं नि भगवानयात। धन, सम्पत्ति, ऐश्वर्य, छाया, मला, यो तःधं नि मखु। तसकं श्रद्धा या व छाय् वये गां ला लखं क्वसि मलुका लखं लुया, चिबाद्यःयात लखं लुकेमाः, महाद्यःयात लखं लुकेमाः कारण। चिबाद्यःपिन्त, महाद्यःपिन्त लखं लुका जुइ नि मनूतय्‌सं, मला। व ला यात कि छुं नं दशा जरे व तुरन्त उके फल सिधया वइ। अय् यात धकाः धाःसा बांलाः धकाः या। व धाः कासा आः छं धाल, याना छकः स्वलं छु जुइ, मला, याना छकः स्वलं छु जुइ। कासा धकाः धाः व, अले प्यन्हु दया वंसेंनिसें इमिसं ला सुरु जुल। वया धर्म यायेगु सुरु जुल। मला, नयेगु दु दु थें नया, इमिसं धर्म यायेगु सुरु जुल। वया नं सरसफाइ याल, चिबाद्यःयात सफाइ यात। धर्मधातु चैत्ययात स्नान याकल, म्वःल्हुकल, लखं म्वःल्हुकल, श्रद्धा तयाः स्तोत्रयात ब्वन। अले झी चलन गय्, अले तुतः ब्वनीगु चलन। झीसं चाहिँ जाकि स्वां धुं धुपाँय् इताः जंक तयाः पुजा जक याये मखु। यक्व पुजा दु नि, पुजाया प्रकार नं यक्व दु। मला, पुजाबलय् द्यःने तयाः पुजा यायेगु, स्तोत्र पुजा, अले चाहिँ जाकि स्वां धुं धुपाँय् तयाः पुजा, मला, धूपादि पुजा, दीप पुजा, गन्ध पुजा, रस पुजा धकाः झीसं गुलि पुजा यायेगु। गुरुबाबुसं ब्वनाच्वनी नि मला। अय् पुजा खः। सलां छायेगु, तुफि छायेगु, आः थ्व गुंलां ला अय् पजरां बी धकाः पजरां याइ नि मला। आः पुथंगुलिं ला पजरां मन्याः, तर पजरां चाहिँ लिपा याइगुलिं न्याइगु आश जुयाच्वंगु दु। न्याइगु अवस्था वइच्वंगु। वं पुजाया प्रकार यानाच्वन, हँ? लःया जल पुजा यानाच्वन। थनंलि स्नान यात कि धुंकाव त्रिप्रदक्षिणा यानाव थःगु छेँ लिहां वनाव थुगुलि प्रकारणं एकचित्त यानाव च्वंच्वं मानस पूर्ण जुया वनाव थनंलि छन्हुया दिनसं प्रातःकाल जुइनं गंगा स्नान यानाव चैत्ययात स्नान यात कि कारणसं गंगा जल लख दं तुगु बेलस त्याफल ग्वल फि ग्वल स्वंगु लख धलसं दुहां वन। थुगु बेलस नित्याचार थें गंगा जल ज्वनाव चैत्ययात स्नान याकेत वल। थ्व बेलस दैवया जोगन पुण्य फलं थ्व त्याफि चैत्ययाके जुनाव कुति वनगु तुं सुवर्ण जुयावल। थ्व स्वयाव शुद्धशीलाया मनसं अति हर्षमान जुयाव हतासनं थ्व सुवर्ण कयाव थःगु छेँसं वयाव स्वामीया ख्वाल स्वयाव बिन्ति यात, भो स्वामी, थनिया दिनसं महा अद्भुत बगु वस्तुगु ज्वना वया, स्व स्व गथिन धालसा सदांया थें गंगा जल स्नान यानाव श्री चैत्यराजयात स्नान याक बेलस लख धलपोतं कुतिं वःगु वस्तुक धकं क्यनाव धाल। थ्व बेलस तृणाहारकनं थ्व वस्तुक खना मात्रनं अति हर्षमान यानाव धाल, ओहो आश्चर्य, थथिंगु वस्तुक जा गुबलेसं स्वये मनंनि, न्यने नं मनंनि। श्री धर्मधातु चैत्ययात स्नान यातकाव सेवा यानागु पुण्यनं थथिंगु वस्तुक प्राप्ति जुल। आव थथे मखुत, सुचन्द्र गृहपतिया थासं वनाव क्यं वने हे कान्ते धकं निम्हस्या स्थिति खँ ल्हानाव तृणाहारकनं जुलसां थुगु वस्तुक ज्वनाव सुचन्द्र गृहपतिया थासं वनाव धाल, भो महाजन, थुगु वस्तुकया मूल गथि खः न्यँ धकं। थ्व छु वस्तुक धायागु खनाव छिं बिचाः यानाव स्वसे दिसँ धकं धाःगु वचन न्यनाव सुचन्द्र गृहपतिं धाल, भो तृणाहारक पुरुष, थथिंगु मनोहर सुवर्ण गन कयाव हयाः सुनानं बिल, थ्वया मूल संख्या याये मज्यू व अथेनं जितः बियाव तइथके धयागु जुलसा 100000 तक्का बिये धकं धाःगु वचन न्यनाव तृणाहारकया मनसं अति हर्षमान यानाव थुगुलि सुवर्ण गृहपतियात बियाव दामं थमनं ज्वना वयाव अत्यन्त हर्षमान यानाव थःगु छेँतं लिहां वल। आः व ला सेवा यानाच्वन धाःगु। वं स्यना यानाच्वंगु स्वला दयावन। स्वला दया वयेव व चैत्ययात गु खः, वं लखं ख्वार्र लुकूबलय् अन खः, व फिग्वः, उके दुहां वनाच्वंगु फिग्वः ख्वार्र कुतु वल। कुतु वये वंतुं सुवर्ण जुल धाःगु। अले स्वंगः फि। अले व ला सुवर्ण जुयाः लुँ जुया वल। थ्व गय् जुया जूगु स्व, लुँया उठे वल। प्वाल्ल छिं इमिसं मस्यू। सुइसुइच्वंगु लुँ ला इमिसं लुँ धकाः मस्यू। मला गुबलें स्वये मखं नि। आः लुँ धइगु मखंपिं न्हापा न्हापा ला यक्व दु नि। आः लुँ धइगु गय् वस्तु गय्, मूल्य गथे गय् धकाः उ बखतय् मस्यू लुँया बारे। प्वाल्ल छिनाच्वंच्वन, सुवर्ण कयाव हयेव भाःतयात क्यन। भाःतं ला ओहो, थ्व ला चिजु वस्तु खः, थ्व छु जुयाः थ्व क्यं वने धकाः साहु महाजनयात क्यन धकाः साहु महाजनयात क्यन वल। ओहो, थ्व ला तःधंगु सुवर्ण खनिसा, थ्व लुँ खः। थुकिया मूल्य याये वये मरु, तःधंगु हे खः, यक्व हे आः गुलि आः झ्यातुइ च्वंच्वंगु जुइ मला। व कयाः छन्त 1000 तक्का बी, द ब्याथके स्वसा धकाः धायेवल। 1000 दां वं कयाः व उइत ब्याथकल। आः थ्व ला न्हापा न्हापा त अय् धाइ नि मला, ओहो, द्वलं द्व मला। आः 1000 दां धइबलय् यक्व हे जुल नि मला, सम्पत्ति अय् दुम्ह जुल व। धिबा व ज्वनाः थःम्हं दां ज्वनाः थःगु छेँ लिहां वल। थनंलि थःगु कलाःत शुद्धशीलायात सःताः मुसुमुसु न्हिलाः धाल, हे कान्ते, हे प्रिय, आव तिनि झी निम्हस्यां नं तःभाग्य जुल। छाय्‌नं धालसा छं बियागु उपदेशं श्री भगवानया दयां नं तःगु सम्पत्ति लाये धुन। आव थ्व दामं नं शहर वनाव अनेक वस्तुक आदि अन्नया धन धान्य फलमूल समस्त न्यानाव हे थनिया दिनसं तिनि सुख जुइ धकं निम्हस्या परस्पर खँ ल्हानाव शहर वनाव नाना प्रकारया चिज वस्तुक ज्वना वयाव छेँसं वयाव बिल। थ्व बेलस थुगुलि वस्तुक स्वयाव शुद्धशीलाया मनसं अति हर्षमान यानाव धाल, भो स्वामी, न्हापा झीसं महादरिद्र जुयाच्वनापिं, हनं मेवं हेला याये जोग्य जुयाच्वनापिं, थथिंगु दुःख जूगु स्वयाव छिं उजं दय्कल। हे मिसा, आव गथे याये सुचन, गृहपतिया थासं वनाः सेवा यानाव थ्व प्राण रक्षा याये धकं उजं दय्कल। थ्वतेया कारणसं जिं नं बिन्ति यानागु खः। थव कर्मयासं च्वया तयागु बिना नं दुःख जुलसा धकं हताश चाये मज्यू व थथिंगु दुःख जूगु बेलसं मखु ला दैव सहाय भाव याये। सुखसं जा, सकलें नं दैव। भो स्वामी, थ्वतेया कारणसं दरिद्र जुलसां नं हताश चाये मत्यः व भो स्वामी, थव कर्मया फलं जुया वइगु सुनानं सी व जिते थ्वतेया कारणसं मजिल धकं मभिंगु भालपे मत्यः धकं धन दय्के जुलसां नं, धर्म यायेगु जुलसां नं, ज्या यायेगु जुलसां नं, कुटुम्ब आदि वस्तुक दय्केगु जुलसां नं, पर्वत जायेगु जुलसां नं, समुद्र पार यायेगु जुलसां नं, बुलुन बुलुन यायेमाल बुलुन जक जीव केवल परमेश्वरया भाव मयासें नं सुयातं नं मज्यू व परमेश्वरं बेला काल मजुइनं बी मखु। आव झीझीसं भोग याये फलनं परमेश्वरया दयानं थथिंगु ऐश्वर्य लाये धुन। भो स्वामी, आव झीसं अजाजु बबाजुपनिसें नं नामं पिण्डदान याये नि याये। थव कुलाचार थें न्हापा याःगु व्यापार यानाव उलि व्यापार त्वःते मत्यः। थव कुलाचार धाःथें तव धनसां नं चिकी धनसां नं यायेमाल धकं धाःगु वचन न्यनाव घसिया मुनं धाल, भो प्रिय, छं धया थें वचन सत्य, सत्य, सत्य नं धन्य, धन्य। छं ज्ञान यानाव निन, छं धाःगु वचन लगन याये मखुत धकं छं धाःगु थें नं जिं याये, आव छु याये धकं थीथी समाधार यानाव शुद्धशीलानं धाल, भो स्वामी, ग्वम्ह धर्मधातुयात स्नान यातकागु पुण्यनं थथिंगु सम्पत्ति लाये धुन। आव सुयाके भजन याये, ग्वम्हसेनं थःत रक्षा यात, वम्हसेयाके सेवा याये धकं भाव पाव न्हापा थें नं गंगा सम्म ल्हुयाव नाना सुगन्ध स्वान जंका धूप दीप नैवेद्य आदि सकतानं पुजाया सामग्री दय्काव पञ्चामृतं स्नान यातकाव सेवा यानाच्वन। थ्व बेलस दैवया जोगनं परमेश्वरया करुणानं निज पिद दया वंसेंलि छन्हुया दिनसं दुःखी नाम पुरुष छम्ह वयाव मृत्तिका धाये स्यू धाये कर्मया विपाकनं थथिंगु दुःख भोग यानाच्वंगु जुल। शिष्करपनिस्त माल धस्या काश्य दिसने जित छुं नं अन्न चिभाय् बियाव छ्व धकं धाःगु वचन न्यनाव थ्वम्ह शुद्धशीलानं धाल, भो दाजु, आमथे जुलसा थाहां वया, थाहां वया धकं थःत ब्वनाव स्यूचा मातसं प्वंकाव थ्वम्ह पुरुषनं अन्न ज्वने फक्व फक्व बियाव छ्वत। थ्व बेला शुद्धशीलानं बियोगु अन्न फयाथें नं फयाथें दुःखी नाम पुरुषयात मनसं हृष्टपुष्ट जुय्क बियाव आशीर्वाद बिल, भो भगिनी केहेँचा मय्जु, थनिया दिनसं गथे जिगु उपरसं करुणा तया बिल, जि मन सन्तोष यात। अथेनं शिष्करपनिसनं मनोवाञ्छा पूर्ण जुइमा अथवा जिं कुबिया हयागु स्यूचा दक्वं सुवर्ण जुयाव च्वनेमाल धकं आशीर्वाद बियाव थ्वम्ह दुःखी नाम पुरुष ल्याहां वन। आः व गुम्ह तृणाहारक धकाः नां जुयाच्वंम्ह मला घाँय् मियाः नइच्वनीम्ह थौं तःमि जुयावल। व दोषी दान ज्वनाः वःगुलिं गुलि लय्‌लय् तायावल। व छेँय् वयाः कलाःम्हय्‌सित क्यन। कलाःम्हय्‌सिनं ला, ओहो, थौं दोषी दान दुपिं जुल, ध्यबा दुपिं साहु जुल उपिं। आः अथे मखुत, आः थ्व ध्यबा ज्वनाः वनाः शहरय् वनाः थःपिन्त माःगु माःगु वस्तु छु छु छेँयात माःगु सारा वस्तु न्याना हया, झीत माःगु भोग याये माःगु वस्तुत फुक्कं झी न्याना हया। अन शहरय् वनाः वं दक्व थःत माःगु वस्तुत दक्व न्याना हल। न्याना हयाः छेँय् च्वनाः यात नं खुसी जुल। थ्व सुनां यानाः जू? अले थ्व भगवानं झीत ब्यूगुलिं जू खः। कलाःम्हय्‌सिनं थ्व भगवानं झीसं सेवा यानादीगुलिं व भगवानं ब्यूगु खः थ्व। अय् धकाः बिचाः यायेमाल। सुनां बिल वइत झीसं सेवा याये, वइत त्वःते मज्यू। अय् जक मखुत, झीसं पूर्वजन्मय् थः मां अबुपिं, हला, थःगु खः स्वर्गारोहण जूपिं पितृपिन्त नं सेवा यायेमाः। पितृपिनिगु सेवा यात धाःसा तिनि अमिसं पितृपिन्सं नं झीत भिंगु सुदृष्टि स्वइ, अले झीत आनन्द जुइ, मला धकाः धायेगु, अले पितृपिन्त सेवा यायेगु, अमित अमिसं श्राद्ध यायेगु ज्या यात, मला, पितृपिन्त लुमंकेमाः। श्रद्धा तयेगु हे श्राद्ध, मला, श्रद्धा तयेगु झी पितृपिन्त, गुम्हेस्यां श्राद्ध यात, थथे यात धाइ, गुम्हेस्यां छु धाइ, गुम्हेस्यां थौंकन्हय् मला, यो खँ ल्हाः। तर श्रद्धा तये ला माः। श्रद्धा तयेगु हे श्राद्ध। श्रद्धा तयेगु पूर्वक, हला, थःपिनि पितृपिन्त श्रद्धा तयेगु ला। इमित श्रद्धा तयाः झीसं इमि नां कयाः, इमित लुमंकाः, इमि चाहिँ जुइमाः, इपिं न्ह्याथाय् च्वंसां, न्ह्यागु जुनि लानाच्वंसां, इमि नं भिं ज्या वयेमाः धकाः धयाः झीसं बांलाःगु बिचाः यानाः भिं मतिइ तयाः झीसं इमि प्रति श्रद्धा तयेगु खः। अय् झीसं श्रद्धा तयेमाः धकाः धायेगु। अले इमिपाखें नं झीत बांलाःगु सुसिल यात इमि पिने च्वनेमाः। मला, जि मचाखाचा, जि छय्‌चा, छुइचा, चुइचा, हँ? इमि बांलायेमाः, भिंमाः धकाः धयाः अय् भावना इमिसं चाहिँ सुसिल यात। छु ला रे, क्यं वनेमाः का, छन्त सीकं पिर दल का, थौं छेँ सः हे मरु, ध्यबाया सः हे मरु, छु जुयाच्वं, छु जुयाच्वं, थन त न्ह्याबलें म्हसूके मरु थें जुयाः गंसे गंसे जुयाच्वन। छाय् ला सीकं पिर तल कि अय् जुयाच्वन। अले इमित नके त्वंके यात कि ला, व छेँय् थ्व सम्पत्ति दयावइ कि, व सीकं पिर मयाःथाय्, सीकं आशीर्वाद ब्यूथाय् लक्ष्मी द्यः दुहां वइगु। लक्ष्मी द्यः दुहां वयाः सरर लक्ष्मी द्यः दुहां लक्ष्मी बास यात कि ला, अले छु माःनि, मखु लक्ष्मी द्यः च्वंथाय् छु जुइ? कुबेर ला मजिल, कुबेरयात मला का, गन गन लक्ष्मी द्यः च्वन, अन अन कुबेर ला धन प्वंका वनेमाः का। क्वबिया, क्वबिया धन प्वंका, रा, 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 अले ध्यबाया सः मरु धाःथाय् ध्यबा ला गुलि, मला, तर गन दुहां वः, गन दुहां वः, सम्पत्ति दुहां। अय् बासं च्वं दइ। व तृणाहारक घसिया ला बनिया। वया ला तःमि ज्या वया वल, खुसी जुल। अन इमिसं श्राद्ध यात, पितृपिन्त ला पितृ उद्धार यायेगु ज्या यात। अनं लिपा उकुका द ब्यूम्ह थ्व चैत्ययात हानं सेवा यायेगु धकाः अनेक तरहं पुजा यात। पहिला लखं जक पुजा याइपिं, आः लिपा ला इमिसं नयेगु, त्वनेगु, तीगु, पुनेगु सारा तयाः, वस्तुपु तयाः, मला, बांलाक पुजा यात इमिसं अझ। आः उइके दु थें पुजा यात मला, थःके दु गथे खः अथे यानाः श्रद्धा याः पुजा याः मला, दु अनुसारं याइ नि मनूतय्‌सं। वया दु अनुसारं वं पुजा याः वल। अले भगवानं आः थुइत बीत्यल। छाय् वया पुण्यया बल दयावल, पुण्य सञ्चय जुयावल। दुनेया धमाधम पुण्यया बल दयावल। पुण्य बिस्तारं जब पुण्य दइ, अले व फल नं बिस्तारं बी। जब पुण्य व यायेगु त्वःते यंकल, म्वाःमरुगु बिचार यात, म्वाःमरुगु बिचारं यानाः छेँय् अन धन सम्पत्ति साहुपिं न्ह्याक्व हे ध्यबा धन सम्पत्ति दयाच्वनेमाः। इपिं नं छु जुयावनी? धमाधम छेँ स्यंकीपिं काय्‌मचा जन्म जुयावइ ला, ल्हातुतय्‌क जूपिं जन्म जुयावइ ला, अनेक तरहं व छेँ पिरय् याइपिं जन्म जुइ। अले ला न्ह्याक्व सम्पत्ति प्वंकूसां नं जी मखु, व ला प्वंकाच्वनी, हःपिन्सं नं मला, स्यंकीपिं काय्‌मचा। स्म्याक त्वनीपिं, अनेक अनेक त्वनीपिं, गनं काय् गनं ला थौं ला दुहां हे मवः, गनं ला स्म्याक त्वनाः लट्ठ जुयाच्वनी, धिबा च्वंच्वनी, काइँ सिख, काइँ न्हाय्‌पनय् च्वं मला। धमाधम यंकाः स्यनेत सु मानि? अकिं पुण्यया फल दय्‌कं पुण्य मदय्‌कं मगाः। व पुण्य यानाच्वंगु भिंगु ज्या बिचार भिंगु मला। झीसं यानाच्वंपिन्त न्ह्याबलें सदां नं आनन्द जुयाच्वंच्वनी। वया छेँय् आनन्द जुयावल मला। धमाधम वया छेँय् आनन्द जुयावल। वं सेवा पुजा यानाच्वंगु फल उइत भगवानं बियाहल। वया छेँय् छम्ह स्यूचा क्वबिया वइच्वंम्ह मनू नं स्यूचा माः ला, स्यूचा माः ला धकाः वयाच्वंच्वंगु। स्यूचा माः ला धकाः स्वःबलय् ला स्यूचा ला दः माः, स्यूचा इलय् माल, दसिनं जितः माः, जितः माः हि धकाः धयाः स्यूचा थन मातनासं प्वंका ब्यु, जिं थन्त बिया छ्वये धकाः धाल। दः नं छुं नं म्वाः, दः नं चिबाय् मला, च्वकी, जाकि, हय्‌गु नये त्वनेगु वस्तु बिल, उइत ज्वने फक्व उइत ज्वन बियाछ्वल। आः गुलि थःके नं दये धुंगु जुयाः वं नयेगु त्वनेगु वस्तु उइत फुक्क बियाछ्वल, वं ला आशीर्वाद बियावन। जितः गय् खुसी यानाः छं छ्वल, छं नं अथे खुसी जुइमाः, अथे ला मखुत जूसा थ्व स्यूचा दक्वं सुवर्णया द्वँय् जुइमाः थ्व धकाः आशीर्वाद बियाः व ला पिहां वन। थनंलि थ्वम्ह शुद्धशीला नं जुलसां थः मालागु नित्याचार धुंकाव ग्रह लेपन याये धकं स्वक बेलस मातनासं प्वंका तयागु स्यूचा दक्वं नं सुवर्ण जुयाव अतिनं जाज्वल्यमान थिनाच्वंगु तेज स्वरूप जुयाच्वंगु खनाव हताहतासनं थः स्वामी सःताव धाल, भो प्रभु स्वामी, स्व स्व, नकतिनि जिं दुःखिनाम पुरुषयाके कयाः छ्वयागु पिंगल मृत्तिका ग्रह लेपन याये धकं स्वयाः नं जा सुवर्णया राशि जुल। जिं मनसा अति आश्चर्य चाये धकं धाःगु वचन न्यनाव तृणाहाकनं धाल, हे कान्ते, हे प्रिय, छ्वया कासं खः थें थ्व जा अवश्य नं अवश्य सुवर्ण हे जुल खः। स्व स्व धकं धाया वचन न्यनाव शुद्धशीलानं धाल, भो स्वामी, थनया दिनसं जि मनसं अति नं मसना पुजुयावल। झ्यालं क्वस्वया च्वना बेलस दुःखी नाम पुरुष छम्हसेनं थ्व पिंगल मृत्तिका ज्वनावया झी द्वारसं समीपसं च्वनाच्वन खनाव जिं धया, भो दाजु, आम्ह चा कुबियाव छाय् च्वनाच्वना, जि गिरह लेपन यायेत ब्यु धकं धायाव सिउचा धकं थ्व सिउचा स्वयाव अति हर्षमान यानाव धन्य धन्य परमेश्वर धकं मनतं स्तुति यानाव हर्षनं विस्मय चायाव हृष्टपुष्ट यानाव च्वन। थनंलि तृष्णाकाय मनसं अति हर्षमान यानाव जुल। कलातया ख्वाल स्वयाव धाल, हे कान्ते, आव तिनि दशांकुशल पाप त्वःते फइ व जुल। आव जिं मेवया प्राण काये मखुत, मिथ्यावाद याये मखुत। ईश्वरया दयानं अकस्मातनं मांसपत्तिनं लाये धुन, महासम्पत्ति लाये धुन धकं धाःगु वचन न्यनाव शुद्धशीलानं धाल, भो स्वामी, थ्व महासम्पत्ति लाकूगु कारण मेवता मखु। थ्व जुलं श्री धर्मधातु चैत्ययाके सेवना जुया पुण्यनं थुका थथिंनौ सम्पत्तिया भो स्वामी, स्वामीलानं आव थथिंनिसें सम्पत्तिया अनुसारं तिनि दान याये माल। थ्व बेलस थुका परमेश्वरनं रक्षा याइ थुका धकं थिति स्मधार यानाव सम्पत्ति अनुसारं दान पुण्य यानाव छेँबुँ इत्यादि दय्काव अनेक च्यःल भ्वातिं सहित यानाव श्री भगवानया प्रसादनं सुख सम्पत्ति लानाव निम्ह स्त्री पुरुषनं महा आनन्दनं च्वन जुल। थनंलि थ्वम्ह घसियानं जुलसां महा धनाढ्य जुयाव हृष्टपुष्ट जुयाव रूप जौवन सम्पूर्ण जुयाव मेव पासापनि नापनं जोरी जुयाव सकलसेनं मान्य यातकाव सुख आनन्दनं च्वन। थनंलि कथं थें वृद्धाकाल जुयाव छन्हुया दिनसं दैवया संजोगनं मृत्यु जुयाव काञ्चनापुरी धायागु नगरसं विमलत नाम बनिया धाय्काव जन्म जुयाच्वन। भो आनन्द भिक्षुक धकं व धुपाँय् भति उखे तयालास। श्री कासाकी सिंह भगवान आज्ञा दय्कल, भो आनन्द भिक्षु, थ्वम्ह विमलदत्त नाम बनियानं पूर्व जन्मसं कौशाम्बी धाया नगरसं चैत्ययाके सेवा यानाव पुण्यनं थथिंनौ फल लात। थ्वतिया कारणसं थुका थ्व महाजन सिमासं जक पुजा यानानं थन पुजा याकगु सामग्री सकतानं थन थ्यन। भो काश्यप, छपनिसेनं छुं नं आश्चर्य चाये म्वाल धकं थ्वते सकतां पूर्व जन्मसं पिना वयागु धर्म थुका अथेया कारणसं जिके श्रद्धा भाव तयाव पुजा याकया निमित्तं अन पुजा यातसानं थन थ्यन। थ्वतेया कारणसं धर्म धयागु एकचित्त याये माल धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव काश्यप भिक्षु प्रभृतिं सकल सभागणपनि सकस्यां चित्त बोध जुयाव ल्हात हा ज्वलपाव बिन्ति यात, भो नाथ, धन्य धन्य छलपोलया आज्ञानं जिपनि चित्त बोध जुइधुन। भो भगवान, थ्व विमलदत्त बनियाया धन्य धन्य खः धकं बिन्ति याकगु न्यनाव पुनर्वार श्री भगवान आज्ञा दय्कल। गुम्ह व तृणाहारक बनिया तसकं तःमि जुयावल। व सिउचा, व न्याना तयातःगु सिउचा छेँय् व कलाःम्हय्सिया, आः सिउचा मातनय् तयातःगु, आः व सिउचा कयाः बहिनी माली धकाः सिउचा काः वंबलय् ला सुवर्णया तुं राशि जाज्वल्यमान थिनाच्वंगु। आबुइ व ला जाज्वल्यमान थिनाच्वंगु सुवर्ण राशि होला लुँ हे जुइमाल ला। ला व लुँ ला खने धुंकल नि इमिसं, मखु ला? पहिला जक लुँ म्हमसिल का, लिपा ला म्हसिल नि। अले ला इमिसं ओहो बा, गुलि थ्व लुँ। स्वभ स्वभाः धकाः क्यनेगु ला खः, थ्व ला धात्थें सुवर्ण हे खः, लुँ हे खः। आः तिनि मन आनन्द जुल का जुल। भगवानं ला झीत ब्यूगु हे खः का, मबी मखु, बी हे बी खनी सा। मत्यःगु जक खनी सा। आः तिनि का धकाः धयाः ला व लुँ कयाः इपिं तसकं खुसि जुयाः व लुँ यानाः इपिं तसकं तःमि जुयाः वया पासापिं नाप ज्वरे जुल धा। अले ला व छुकिया कारणय् धाःबलय् व धर्मधातुयात सेवा यानागु उकिया पुण्यया फलं थथे दयावःगु खः, आः वयात सेवा यानाच्वनेगु त्वःते मखुत। चैत्ययात पुजा यायेगु जिं त्वःते मखुत। थ्व पुजा यानाः जि सुख जुल, आनन्द जुल धकाः ला व ला छेँ बुँ च्यः भ्वातिं यक्व दत, अले ला न्ह्याबलें न्ह्याबलें अन चैत्ययात, धर्मधातु चैत्ययात पुजा यानाः सेवा यानाः च्वं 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 झन झन धनाढ्य जुयावल। सिक्क सुख जुल, आनन्द जुल। अले मृत्यु जुयावन, बुराबुरी जुल, समय त्यल कि ला सुं नं च्वने दइ मखु। समय त्यल, वृद्धाकाल जुल, समय त्यल वन। मृत्यु जुइ वया तुरुन्तय् साथसाथ वं दशांकुशल पाप त्वःते धुंकल। दशांकुशल पाप नं त्वःते नं फय्के माल, सय्के नं माल। दशांकुशल पाप त्वःते वयेला व तुरुन्तय् मनुखं मनूया जन्म जुयाः हानं विमलदत्त धकाः नां धनाढ्यम्हय्सिया जन्म जुल। व धन ला उइ वये धन जुल, सुयु धन जुल, वं जकं भोग याये दइ का मखु। दुःख स्यूम्हस्यां भोग याइ मखु, भोग याइस्यां धाःसा व धन भोग याइम्ह मेम्ह हे वइतिनि का। धन कमय् यानातःसां नं मला, ए, साहु जुयाः, दुःख सियाः, चःति वय्‌क मला, गय् नासना जुइतिनि, आखिरय् भोग याइम्ह ला मेम्ह वइतिनि। व ला उया स्यानाच्वंम्ह, उया च्यः जुयाच्वंम्ह जुइतिनि। मला, उया लागि कमय् यानाच्वंम्ह जुयाच्वनी का। मला, ए, भोग यानाच्वनी च्वनी लिपा ला, अले अन जन्म जूगु का, सराक्क मचा जन्म जूगु ला, मला, फेरि व मचां ला फुक्कं वं भोग याइ। उया लागि जन्म जुयाच्वंम्ह नि, उया लागि व ज्या यानाच्वंम्ह जुल नि वं। च्यः तयेमाः ला उया, च्यः तयेमाःसा उया न्हापा जन्मय् वं यानातःगुलिं उइत धनाढ्य यायेगु लागि थःम्हस्यां मेहनत यानाच्वना, तुं लिपा ला व ला जन्म जू याये। अय् पुण्य फलं ले, छ्वय् ले कर्म ज्वना वइ। कर्म धयागु पिने पिने तयार। मला वा पिसा वा बियाइ, छ्व पिसा छ्व बियाइ, कन पिसा कन बियाइ। अले झीसं छु यानाच्वनागु? झीसं पुण्य पियाच्वनागु, मखु ला? अले पुण्य पियाच्वनागु ज्या, व पुण्य पिउ थें पुण्य नं झीत श्राद्ध थें स्वार्र पुण्य नं दइ। व हे पुण्य ज्वनाः अले व मेथाय् गन जन्म जुइमाःगु खः, अन जूनि। अन जन्म जूथाय् ला उइत ला अन ठीक यानातःगु दु नि मला पुण्य, व पुण्य ज्वनाः मला व ज्या यानाच्वंम्ह जुल नि, मांबौपिं, आ, सुसु, आ, सारास्यां मला ज्या यानाः उया लागि धकाः धन सम्पत्ति, ऐश्वर्य, गाडी बंगला दक्व वं तयार यानाच्वंगु दइ नि। ठ्याक्क अन साथ वं फुक्कं वं भोग याइ। अले वं भोग यानाः चाहिँ उइगु सम्पत्ति खः नि, वं धन हानं वं चाहिँ दान धर्म याइ। वं त्वःति उइगु सम्पत्ति वं दान धर्म याये मला। मला, दान याइ, धर्म याइ, भन्तेपिन्त चाहिँ का थौं चाहिँ थन भोजन, का थन चाहिँ थन पुजा यायेगु दु, वा थौं वा धकाः सारासित वं भोजन याकी नकी, उइगु सम्पत्ति वं याइ। हानं वं अथे धर्म याः थें उइत वं कर्म यात, व फुक्कं हानं पाया जूनि। व कर्म याः थें, व संस्कार याः थें अथे नष्ट ला जुइ मखु। हानं व बिल, व दत धकाः धयाः व खुन्हु दिनय् वं ला लाः लाः थें यानाः, ए पासापिं वा, ए ला तुं वा। मला, ए पासापिं थन वा, गय् गय् साः साः वा धकाः, मला, थन वा, हुंकन खसि तारे यार। अनेक तरहं चाहिँ वं अय् वांमरु ज्या याना यंकल कि, अले वं पिउ छु जुल? मला, वं पिउ ला मखु पित नि। गथे पित अथे ला वं ज्वनावने माल लिपायालि व जुइबलय् व ला अन वनीबलय् ला हानं मेथाय् जुल बज्रय् जूनि। मला, मेथाय् बज्रय् जूनि। मखुथाय् बज्रय् जुल ला वं अले भोग याये दनि ला मला। उइत ला सास्ती याइम्ह लाइ का। ए, जन्म जुइसारा का, तर्क ज्याल का नं थित नुक, नुक गिलास, गिलास लिमेति यंग यंग गिलास, वां घोटेन च्वनी मला। गिलास घोटेन च्वनी, नयेगु घोटेन च्वनी, का घोटेन च्वनी। वं ला हानं अय् ज्या यानामाली। अकिं सुनां छु छु पित, व पिउ अनुसारं बुया वइ धकाः। झीसं न्ह्यागु हे यायेमाःसां नं धर्मयात, श्रद्धायात न्ह्यःने तयेमाल। म्वाःमदुगु ज्या याये मजिल। दशांकुशलयात पापयात त्वःतेमाल। दशांकुशल पाप त्वःताः झीसं थ्व ज्या याना यंकल धकाः धाःसा मजुइ मखु। व बांलाःगु पुण्य याःम्ह, व गु श्रद्धा तयाः याःम्ह दशांकुशल पाप त्वःतूम्हय्‌सित थ्व लोकय् सुरु जुइबलय् थ्व लोकय् सुरु जुइ नि वइत। व याःगु पुण्यया फल ला लिपाया जन्मय् ला बाकि दनि, मखंगु चिज का। मला, थ्व हे जन्मय् पाय् जुइ नि वइत। मला, ओहो, तसकं भिंम्ह, तसकं बांलाःम्ह, वं ज्या याःगुलिं खना, उइत चाहिँ थौं थ्व हे जन्मय् उइत पाय् जुयावल, स्व, गय् जुयावल इपिं। झीसं खनाच्वंपिं यक्व दु नि, मला। न्हापा गय्‌पिं स्व, आ, तमि ज्या वइच्वन, गुलि श्रद्धा दु, गुलि बांलाः, गुलि शान्त स्वभाव, गुलि सहयोगी धकाः झीसं अय् चिज व जन्मय् वं पाय् जुयाच्वनी का। लिपा जन्मय् पाय् जूगु ला बाकि दु। हला। अय् जुयाः व बांबांलाःगु भिंगु ज्या या धकाः। व तृणाहारकं अय् फुक्कं पाय् जुयाः लिपाया जन्मय् व विमलदत्त नां जुयाच्वंम्ह विमलदत्त बनिया धाःसा जन्म जुल। धन सम्पत्ति ऐश्वर्य ला वं फुक्कं पाय् जुयाच्वन। उइत ला व छु अशोक वृक्ष धकाः धाःगु सिमानं उत्पत्ति जुयावल। अशोक वृक्ष सिमाय् वं पुजा यात। पुजा यायेवं ला वं पूर्वजन्मय् गु सेवा यानावःगु, चैत्यया सेवा यानावःगु, धर्म यानावःगु पुण्य, उकिया फलं यानाः भगवान बुद्धयाथाय् तुं थ्यंगु। अकिं वं पुजा याःगु फुक्कं जिथाय् थ्यंगु खः। आः छं आश्चर्य चाये म्वाल, हे भिक्षुपिं, थ्व शंका तयाच्वने म्वाल, ए धकाः धयाः भिक्षुपिं नं, ए, थथे जुयाः खनीसा, मला, मनूतय्‌सं याःगु कर्मया अनुसारं थन भोग चाहिँ याये दइगु खनीसा खः धकाः धयाः व इमिसं अय् मतिइ तयाः न्यनाच्वंच्वन, सकलें खुसी जुल। थनंलि थ्वम्ह विमलदत्त बनियानं थुगुलि सिंहासन पुजा याये धुंकाव निम्ह स्त्री पुरुषनं मालको नृत्य चाये धुंकाव थीथी खँ ल्हानाव च्वन। हे कान्ते, आव झीसं थथे नगु सुख सम्पत्ति दयाच्वन। महाभाग्यमानी जुयाव धुन। ग्वम्ह परमेश्वरया दया नं जुल खँ धकं महा हर्षमान यानाव खनाव च्वन। खनाव तायाव देववृक्ष सिंहासन च्वंम्ह मयूर राजानं विमलदत्तया ख्वाल स्वयाव धाल, भो विमलदत्त, छं मस्यानि ला? छं पूर्वजन्मसं यानावयागु पुण्यनं छं थ्व सिंहासन यानागु पुजा सामग्री दक्वं जेतवन विहारसं बिज्याकम्ह श्री शाक्यमुनि भगवानया चरणकमलं थ्यन। छुं सन्देह काये म्वाल धकं धाःगु वचन न्यनाव विमलदत्त बनियानं धाल, भो पंक्षीराज, जेतवन धयागु विहार गन खः व श्री शाक्यमुनि भगवान धयाम्ह ग्वम्ह खः व थ्वम्ह परमेश्वरया दयानं दर्शन गथे याना लाये दइ धकं विमलदत्त बनियाके भाखा न्यनाव मयूरं धाल, भो बनिया पुत्र, ग्वम्ह गौतमनाथया महिमा जा जिं गन कने फइ व थ्वम्ह भगवान जि गथिनं धालसा सुवर्णया थिनिगु तेज जुयाच्वंम्ह, अन वज्रमय शरीर, सुनानं भेद याना याये मफयाच्वंम्ह, महानिर्मल सुविनीता लक्षणं संयुक्त जुयाच्वंम्ह, अन देव दानव दक्ष गन्धर्व किन्नर महोरग प्रभृति सकलसेनं पुजा मान याना तयाम्ह, अन भिक्षुगणपनि सकलसेनं परिव्राजकपनिसेनं सेवा यातकाव दिव्यमान तेज प्रकाश याना बिज्याकम्ह थथिनं परमेश्वरया महिमा सुनानं ल्हाये मफु धकं धाःगु वचन न्यनाव विमलदत्तं धाल, धन्य धन्य, थ्वम्ह परमेश्वरया महिमा जकं न्यनामात्रं जि मनसं आनन्द जुल। आव जि गथे यानाव दर्शन याये धकं अति हताश चायाव बिन्ति यात, भो देववृक्ष धकं, भो देववृक्षसं च्वनाच्वंम्ह, जि धालसा थ्वम्ह परमेश्वरया दर्शन यायेगु अति तृष्णा जुल। गथे याये, सुनानं ब्वना यनी व जि धालसा प्यास चाःम्ह लख स्वयाच्वने थें, हनं पित्याकम्ह नं अन्न स्वये थें जुल धकं नानामानं बिन्ति याकगु भाखा न्यनाव मयूरं धाल, भो विमलदत्त, छं श्री भगवानया दर्शन यायेगु निश्चय जुलसा जिं ब्वनाव यने। छं भाग्य जुइ, गथे धाःसा मस्या, मालको सामग्री सकतां ताःलाकी हुनि धकं धाःगु वचन न्यनाव महाहर्षमान यानाव अनेक सामग्री पुजा ज्वलन सकतां तयार यात। छु छु धालसा नाना सुगन्ध धूप दीप नैवेद्य फलमूल पान पकवान चीवर छत्र ध्वज छत्री प्रताप चामर इत्यादि सामग्री सकतां तयार यानाव मयूरराजयात बिन्ति यात। आः व विमलदत्त बनियानं अथे पुजा यानाच्वंगु अन थ्यन धकाः मयूरं कन च्वंसेंलि, ओ भगवान धइम्ह गय्म्ह ले जा, छकः दर्शन याये दःसा गय् ज्यू धकाः व हालाच्वन। व विमलदत्तयात व मयूरं ला गय् गय् तपस्या यानाच्वंपिन्सं नं दर्शन याये दइ मखु। छं तःगु भाग्य, छं न्हापा जन्मय् छं याना वयाच्वंगु दुगुलिं यानाः वसपोल भगवान थें न्याम्ह तःधंम्ह सुम्ह सारा सम्पूर्ण जगतं गुरु धकाः वयात पुजा यानाच्वंच्वनी व भगवानयात। अय्म्ह भगवान, व भगवानं फुक्कसित ज्ञान गुण तरे यानाः ध्वपनय् दुना च्वंच्वं। झीपिं मखु थासय् दुना च्वंच्वं बिदा। अय्‌पिन्त थकयाः यंकाः निर्वाणया पहःया लँय् लाकाबी। अय्‌म्ह भगवानया दर्शन झीसं ल्हाके फइ ला? तर अय्‌सां छं न्हापाया जन्मय् छं याना वयाच्वंगु पुण्य यानाः थौं छं थ्व दर्शन याये दइगु अवसर ला धन्य काय्‌म्ह। जि ब्वना यंके नि छन्त। छन्त जिं ब्वना यंके। छ धन्य काय्‌म्ह धकाः धयाः वइत धाल। विमलदत्तयात धायेगु आशा, जिं छु याये माली ले सा, जिं सिक्क दर्शन याये इच्छा जुल। नये पित्याःम्हय्‌सिया अन्न स्वयाच्वने थें जुल। नये पित्याःम्हय्‌सिया अन्न स्वयाच्वने थें जुल। का जि आः छु याःसा जुइ, गु याःसा जुइ धकाः व हालाच्वन विमलदत्तयात। छं पुजा सामग्री छं तयार या, छन्त जिं ब्वना यंकेगु जिम्मा जिगु जुल धकाः धायेव। अले व दक्व पुजा सामग्री तयार यात। धूप, दीप, नैवेद्य, छत्र, ध्वज, प्रताप, चामर, चामर, छत्रीया छत्र ज्वनेगु, ध्वजा, चीवर दान याये मानि भगवानपिन्त, चीवर दान याये, मला, म्हासुक चीवर दान याइ, लं दान याइ, मला, अले छत्र ज्वनी, बाजं ज्वनी, मला, अनेक अनेक इत्यादि बाजं ज्वनी, प्रताप चामल, चामं ज्वनी, अयो फुक्कं भगवानयात गु चढे यायेगु फुक्कं सामग्री तयार यानाः मयूरयात जिं सामान दक्व तयार याना का, जितः ब्वना यंकिसा धकाः मयूरयात बिन्ति यानाच्वन। भो पंक्षीराज, छलपोलया आज्ञानं सामग्री सकतानं तयार याये धुन। आव थ्वम्ह परमेश्वरया प्रशंसा गथे गथे खः धकं बिन्ति याकः न्यनाव भाखा न्यनाव मयूरं धाल, भो विमलदत्त, थ्वम्ह गौतमनाथया प्रशंसा छं गथे मसिया? ग्वम्हसिया जा नाम जक कया मात्रनं सकल पाप मोचन जुयावनी व मोक्ष पद प्राप्ति जुयाच्वनी व थथिनं भगवानया प्रशंसा जिं गथे खँ ल्हाये फइ धकं धाःगु वचन न्यनाव विमलदत्त बनियाया मनसं हर्षमान यानाव हतासनं हतासनं थव पुत्र पुत्रादि परिवारपनिसेनं सकलें सःताव थव स्त्री विमलदत्तं धाल, हे कान्ते, हे स्त्री, थनिया दिनसं मोक्ष पद वनेगु समय जुल। न्वय् न्वय् धकं पुजा सामग्री सकतां तयार याना वाये धकं धयाव महा हर्षमान यानाव थुगु सिमासं च्वनाव च्वनाव थ्व बेलस थुगु सिमासं बास याना च्वनाव मयूरं धाल, भो विमल बनिया, छं धया थें जेतवन विहारसं वनेगु जुलसा छ प्रभृति परिवारजन सकस्यानं श्री भगवान नाम कयाव मिखा तिसियाव थीथी गाच्वल ज्वनाव च्वं। विमलदत्तं जक जिगु न्हिपांचा क्वातुक ज्वनाव च्वं। जिं आकाश मार्गं ब्वसि यंके, जेत विहार वनसं थ्यंका बी धकं थ्वम्ह मयूरं धाःगु न्यनाव राजहंस ब्वसि वंथें महावेगनं ब्वय्कल यनाव क्षण मात्रं स्वर्ग नदी थ्यंकल यन। थुगु स्वर्ग नदी जुइ गथिं धालसा सुवर्णया बालुकानं परिपूर्ण जुयाच्वन। अमृत लखं हायाच्वन। अत्यन्त मनोहर सुवर्णया पलेस्वां ह्वयाच्वन। गंगा तीरसं जवंखवं मणिमोती सिमा दयाच्वन। थथिंगु स्वर्ग नदीसं खना मात्रं अति आनन्द चित्त जुयाव धाल, हे कान्ते विमलदत्त, धन्य धन्य झीसं पूर्वजन्मया भाग्यनं थथिंगु स्वर्ग नदी जा स्वप्नसं खना थें जक स्वये धुन। आव झीसं परिवार सकतानं म्वःल्हुया वने धकं धयाव सकल परिवारजन समुद्रय् जुयाव स्नान यात। थनंलि गंगा स्नान यानाव दुब्वनाव थाहां वया मात्रं दिव्य चक्षु जुयावल। गथिंगु दिव्य चक्षु धालसा स्वर्ग मध्ये पाताल खनेदया वयाव च्वनागु मिखा जुयावल। थथेनं जू खनाव स्वयानं विमला स्वामी, स्वामी, ओ आश्चर्य, पूर्वजन्मसं याना मोक्षेनं थःगु गाच्वत ज्वनाः ब्वसे यंके थें धकाः सः। सकसितं धर्मया व्याख्यान यानाच्वंगु खन। हुन ला सारा सम्पूर्ण, हला, देव दैत्य मुख्यगु छु धाःबलय् झीसं नं अय् ज्ञान जब झीके दया शून्य जुयाच्वंगु ला, छुं हे मदु। झीत अय् तपुना तयातःगु, झीगु थन दुने न्हूबलय् झीगु मनय् छु दु छु दक्वं दु थें च्वंच्वन। स्वःसा अले अन दुने न्हूबलय् स्वःसा छुं नं मदु, अनन्त झीके नं छुं हे मदु, शून्यम्ह लाहि क्वँय् छेँय् जा हालं गन गन। अनन्त जुयाः शून्य जुयाः छुं हे मदु। अकिं अय् छुं हे मदु, झीपिं नं अथे छुं हे मदुपिं, छुं हे दु धकाः जक भावना यानाच्वंपिं, मदुगु थासय् नं दु धकाः झीसं चाहिँ भावना यानाच्वंपिं, थःके मदुगुलिं दु धकाः या, थ्व जिगु, थ्व जिगु, हला, या गय् झी हालाच्वंपिं, व फुक्कं छुं हे मखु ला, छन्हु अन्त्य त्वःतावने मालीगु थ्व अनित्य खः धकाः धइगु अय् भावना याःसा अनित्य धइगु भावना जागृत मजूतले ला छुं नं झीसं चाहिँ त्वःते फइ मखु। अनित्य धकाः भावना जब जागृत जुइ, थ्व ला चाहिँ सदां नित्यगु मखु धकाः झी वा तुति स्याना वइ, छ्यं स्याना वइ, स्याना वइ, गय् जुइ, मला फय् जक तुं च्वंसां गय् तुति स्याना वइ। व तुति स्यानाच्वंगु ला, मा, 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 तुति स्याना वल, तुति स्याना वल, जितः तुति स्याना वल। उकिं चाहिँ आया, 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 उकिं आया। ए, थ्व द स्याः हे मखुसा। थ्व जिगु शरीर हे मखुसा, थ्व जितः थन जिगु पुलि हे मखुसा, थ्व मला जिगु म्ह हे मखुसा, थ्व स्याः हे। अय् जब झीसं थ्व शरीरयात थःगुपाखें नं त्याग याना, झी व झीगु शरीर गु जुयाच्वंगु, वयात चाहिँ छुट्याये याना स्वये फइकेमाः। जब छुट्याये याना स्वइ ला, झीसं अन तुति ठ्याक्कै स्यानाच्वंसा अगत्य याःसा थ्व तुति ला स्यानाच्वन, जि ला अलग जुयाच्वंगु दु। तुति ला स्यानाच्वंगु दु। द स्याः वल कि तुति स्याः वल धकाः छुट्याये याना छकः स्वइसां स्याः वल बिस्तारं हेले जुयावन। स्याः वये मखु थें च्वंच्वं, ध्यान याना च्वंच्वं, फ्यतुना च्वंच्वं ला, पहिला स्याना स्याना थें, स्याना स्याना थें जुयावन, ध्यान एकाग्र जुयावनीबलय् व स्याः मदयावनी का। बिस्तारं। थ्व शरीरं वइच्वंगु ला खनी, स्याः नं फुक्कं नसा नसा स्यानाच्वंच्वं, फुक्कं अय् स्याः स्याः वइच्वनी, फुक्कं ला, हला, न्हिसे न्हि आः अले अय् परिवर्तन जुयाच्वनी का। परिवर्तन जुजुं, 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 जुजुं खर्र वंच्वनी। केरा छपु अय्‌क तयाः वाउँगु केरा छपु ठ्याक्क तिले। हला, व ला स्वस्वं परिवर्तन जुजुं ला म्हासुसे ज्वना वइ। केरा ला म्हासुसे वइनि, वाउँ वंसं केरा ला आफुसे आफु ज्याः मला परिवर्तन ज्याः, आफुसे आफु परिवर्तन ज्याः, वाउँ केरा म्हासुसे वं स्वस्वं ला हाकुया वं ला केरा ज्याः। फुक्कं अय् जुयाच्वंगु मला परिवर्तन। झीसं खनाच्वनाच्वंगु मला। झीपिं मचा परिवर्तन जुजुं नं स्वयाच्वनाच्वं, थःम्हस्यां मचाइच्वं। मचाइच्वं छु झीसं। मचाइच्वनाच्वं नि। थौंया अले थौंया मनू आः न्हाचः वःपिं मनू व आः वंपिं मनूया पानं नुगि। झीसं अय् परिवर्तन न्हिन्हिसे न्हिन्हि अय् परिवर्तन आः अले छेन छेनय् परिवर्तन व स्वये फत कि, व स्वये फयावल कि, अय् यात कि तिनि बल्ल झीके चाहिँ नि छुं न छुं त्यागया भावना, ज्ञानया भावना दयेवल धकाः। अले व यायां यायां बल्ल विपश्यना, विपश्यना यात स्वस्वं थःत थःम्हं तुं स्वस्वं स्वस्वं सासः ल्हायेगु स्व, हला। न्हासः सासः ल्हायेगु, अले व सासः दुहां पिहां जुयाच्वं, स्वस्वं स्वस्वं थः ला म्वानाच्वंगु दु, अन दुने दुहां च्वं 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 बल्ल थःत थःम्हं म्हस्या वइ का बुल्ल। छुं हे मरुगु खना वइ। जि जिगु धायेगु मदया बिस्तारं तं मदया वनी का। क्लेश मदया वनी का। सुयातं स्यंकेगु, सुयातं थथे यायेगु, अथे यायेगु, मला राग द्वेष। जि हे तःमि जुइगु, ओहो हो, व गुलि तःमि, जि नं तःमि जुइमाल का धकाः यो राग जुया वइ नि। अयो बिस्तारं जब जब हटे जुया वनी, अले तिनि व खना वःलिसे हटे जुया थःगु शान्त स्वभाव बांलाना वइ। आनन्द जुया वइ। व फुक्कं जुइगु कारण थथे खः। श्रद्धा भाव तयाः झीसं यंकाः आः ला न्हापायापिं व व्रत च्वंपिं छिपिं फुक्कं मला चार्ज याःगु खः नि। चार्ज ला फुना वनी मला। पुण्य ला फुना वनी बिस्तारं। ब्याट्री चार्ज याःगु खः, ब्याट्री चले जुया चाहिँ चले जुया फुना वन, फुना वन धाः। हानं छकः चार्ज याःगु, हानं बढे जुया वइ मला। अथे चार्ज यानाः तुं च्वनेमाल। झीत ला ल्वःमनीपिनि झी बानी। ल्वःमनी, ल्वःमनी, ल्वःमनी बानी जुया वनी। थय् नक्सां ल्वःमनी बानी जुया वनी। लिपा जुइबलय् होस हास हे मदया वं थें जुया वइ। अय् तक जुया वइ। बुराबुरी जुइबलय् ला होस, आः खना अले जुइबलय् खतम। अय् होस मदया जुइ। वइत सं तये फइ वइ। छुं छुं होस ला तये फइ। ताःचा अन तःसा अन मरु, तःसा अन मरु, व मरु, व मरु जुया। थय् नक्सां होस मदया बिस्तारं बसां वइत चाहिँ नि थामय् थामय् याना यंके माः। अय् चाहिँ बिस्तारं दइ वइ। व बिचाः यानादिसँ। मला गुरुबानं नं अनुभव यानाच्वनागु खः नि। जिं अनुभव यानाच्वनागु नं छिपिन्त कनाच्वनागु खः नि। थःपिन्सं नं अय् अनुभव ला याना वनेत्यंगु दइ। उकिं थ्व दुःख वेदनात थ्व फुक्कं तरे याना छ्वयेत झीत दक्वं दइ। भगवान बुद्धया खँ थ्व विमलदत्त बनियाखँय् धया वइच्वंगु खँ। तत्त्वतं श्रद्धा तयाः भाव तयाः व मनुखं पुजा याःगु खँय् वयाच्वंगु भगवान बुद्धयात वं प्रार्थना यात। दिव्य चक्षु जुया वयाबलय् भगवान अन हे दत, अन हे लुत, अन हे भगवानयात वं पुजा यात। सामग्री, ए भगवान, छं न्हापा यानागु कर्मया भोग थौं आः छं याये दइगु आः छन्त परबिलाये दइगु ला, छं व पुण्य फलं छ तथागत हे जुइ दत। छ तथागत धाय्‌का, छ नं बुद्ध जुइ दयेमा, छ नं बुद्ध जुयाः छ नं याये दयेमा धकाः धयाः अय् आशीर्वाद बियाः व बुद्ध हे जुया वन। विमलदत्त बनिया बुद्ध हे जुया वन धकाः धयागु खनाच्वंगु जुल। आः हानं बाखनय् दुहां वने। थ्व बेलस विमलदत्त बनिया मनसं स्तुति यानाः खनाव श्री भगवान प्रसन्न जुयाः आज्ञा दय्‌कल। थनंलि हकनं थ्वया कलात विमलदत्त नाम स्त्रीया विमला शाखा धाय्‌काव मोक्षपद बियाव छ्वत। थनंलि थुगु स्वयाव, थुगु थनंलि थुगु स्वयाव भागणपनि सकलसेनं, सभागणपनि सकस्यां सकलसेनं अति आश्चर्य चायाव श्री भगवानयाके बिन्ति यात, हे भगवान, थ्वम्ह विमलदत्त बनियायात भोग खना कनाव धकं प्रशंसा यानाव बिन्ति याः खनाव श्री भगवानं पुनर्वार आज्ञा दय्‌कल, भो भिक्षुगणपनि, संसारसं धर्म धाया पदार्थ केवल यानाव समस्यायाके जक भोजन यायेव थुगु पुण्यनं ननानं मोक्ष पद लायेव फइ धकं। भो भिक्षुगणपनि, थ्वते कारणसं थुका विमलदत्त नाम बनियानं थथिंनगु पद लानावन। थ्वते कारणसं मनुष्यगणपनिसेनं चैत्य व्रतसं मन तिव धकं। भो काश्यप भिक्षु, श्री भगवानं आज्ञा दय्‌कल। थनंलि श्री भगवानं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव श्रावक भिक्षुगणपनिसेनं देवगणपनिसेनं चैत्यया व्रत कयाव गन्धर्व किन्नर महर आदि सभागणपनि सकलस्यां मनसं हर्षमान यानाव थव थव आश्रमं ल्याहां जुल। इति श्री विचित्र करुणाकर वदान्य प्रथमाध्याय समाप्तं। शुभम्। स्व, वया विमलदत्तया खँ न्यनाः अन च्वंपिं श्रद्धालय् च्वंपिं, विमला वया कलाःम्ह, अय्‌पिं इपिं फुक्कं थःथःगु कर्मया अनुसारं वन, मोक्ष पद लानावंगु खनाः व भगवानं कं थें आः थ्व चैत्य व्रत कायेगु धइगु ला तःधंगु हे खः खनिसा, थ्व व्रत च्वनेगु धइगु ला तःधंगु हे खः खनिसा, इपिं थ्व व्रत च्वने हे माःगु खनिसा धकाः धयाः अले अन च्वंपिं सारास्यां व्रत कयाच्वंगु। झीपिं नं व्रत कया धर्मधातु चैत्ययात व्रत कयाः धर्मधातु चैत्ययात अर्घ यानाः, मला, हारती मांया व्रत कयाः हारती मांयात अर्घ यानाः थ्व भगवान बुद्धयागु गु खः, थौं वइच्वंगु प्रज्ञापारमिता पुस्तकयात अर्घ यानाः झीसं याःगु थ्व व्रत गनं वनी मखुत। थ्व पुण्य ला मलाइ मखु, व ला धाये म्वाः। तःधंगु पुण्य खानि लाइ ला, मला। स्वचा प्यन्हु वागासा, वागा व लः फुति थुलि वल धकाः न्यने पुरा। थुलि मिलिमिटर वल धकाः क्यनी नि मला टेलिभिजनय्, थुलि मिलिमिटर वल, थन थासय् थुलि मिलिमिटर वात लः वल, मला थ्व थासय् थुलि वल धकाः लः वाकाः क्यनी मला। व न्यने फु नि दक्वं नापय् यानाः। सिमा गुलि दु धाःसा, सिमा थुलि दु धाइ, सिमा हः गुलि दु धाःसा, थुलि हः, थ्व सिमा छगुलि थुलि हः दु धकाः न्यने फु। थन फि गुलि दु धकाः न्यंसा फि दुंखे फि न्यने फु ला? तर न्यने फु का। मनूतय्सं थुलि उता फिके थुलि द्वँ दइ, थुलि किलो दइ, थथे दइ धकाः न्यनी मखु ला? तर पुण्यया खानि जुयाच्वंगु थ्व पुण्यया खानि न्यने फइ मखु ला? थ्व पुण्य दइच्वनीगु थ्व ज्या याःपिं जुल छिपिं नं। झीसं नं अथे याःगुलिं झीत नं पुण्य मलाइ मखु, पुण्य लाइ, फल वइ धकाः चाहिँ आशा यानाच्वने मज्यू। थौंया थ्व भगवानया बाखं कथा क्वचाय्के थन हे तुं। साधु साधु। जाकि। आः झी गुलि नं थन व्रत च्वना, बाखं न्यना, थुकिया पुण्य नं छेँय् च्वंपिं परिवारजन सकसियां नं रोग मदयेमा, दुःख मदयेमा, मतिइ तःगु पुरे जुइमा, याःगु ज्या सफल जुइमा, थुकिया पुण्य नं जगत संसार सत्त्व प्राणीपिं उद्धार जुइमा, थुकिया कामना यासें पुण्यानुमोदन याये। झीत ग्वाहालि याःपिं महासमितिपिं, झीत ग्वाहालि याःपिं ज्ञानमाला भजन खलःपिं, झीत गुलि टेलिभिजन, बोधि टेलिभिजन, झीत चाहिँ नि त्रियान बोधि धकाः थन वयाः ग्वाहालि यानाः सारा सम्पूर्ण सकसितं न्यंकागु थन चाहिँ नि टेलिभिजनय् च्वनाः न्यनाच्वंपिं सकसियां नं जयमंगल जुइमा, रोग मदयेमा, मतिइ तःगु पुरे जुइमा, दक्वसियां याःगु ज्या सफल जुइमा। साधु, साधु, संसार सत्त्व प्राणी, साधु, साधु। आः थ्व यानागु पुण्यानुमोदन याये। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। सन्तुमय तरला वन्नु रहने। ए, जता हुनु का। ना स्वां तइदिसँ। स्वां ला माली ला, यक्व माली ला। छेँय् च्वंपिन्त भिं माली। कइसँ स्वां। स्वां दत ला? स्वां कइसँ। निर्मला। स्वां कइसँ, सुरन्दिरी।